सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास महाराज की जय। सकल संत समाज की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। कौसल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। कौसल्या बंदौं कौसल्या दिशि प्राची कीरति जासु सकल जग माची। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावौं सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। साधु संत के चरण लगूं, साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। नी रे ग नी रे ग म ग, नी रे ग म प, प म ग, नी रे सा। नी रे ग म ध नी, म ध नी, ध नी रे सा। प म। ग म ध नी, म ध नी, सा रे सा नी ध प म ध प म ग रे सा। प म ग रे ग, नी रे प म ग रे ग, नी रे प म ग रे। रे सा। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। झन झन करत वीणा के झनकार, झन झन करत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी, हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। माँ। झन झन करत वीणा के झनकार, झन झन करत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी, हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। सरस्वती मैया सुमरी, सुमरी लागों पैया। हो। वीणा के बजैया, सुमति कुमति के देवैया। वीणा के मैया सुमरी, सुमरी लागों पैया। हो। वीणा के बजैया, सुमति कुमति के देवैया। सुमरी सुमरी लागों पैया, सुमति कुमति के देवैया। सुमरी सुमरी लागों पैया, सुमति कुमति के देवैया। हर ले कुमति धरैया बेद चार। हर ले सुमति धरैया बेद चार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। झन झन करत से बोल वीणा वादनी सरस्वती मैया की जय, सकल संत समाज की जय। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। परम पावन धाम अयोध्या धाम हमर हे, अयोध्या धाम के समान पावन धाम चंदखुरी की जय। पुरुष बली नहीं होत है, समय होत बलवान। टाइम is money, अइसे बोलथे। ज्यादा नहीं, एक कनी। टाइम is money, माने समय कीमती हे, समय महान हे, समय बलवान हे, समय मूल्यवान हे। जीवन अमूल्य हे, समय मूल्यवान हे। समय के मूल्यांकन करना चाहिए, समय की कीमत करना चाहिए। आप सबके पावन चरणारविंद में चंचल मानस परिवार टोनाटार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। सब कोनो हृदय से नमन भजन ला स्वीकार करहू, आशीर्वाद प्रदान करहू। अउ जितना बोलहूँ कम हे, काबर व्यक्तित्व की ऊंचाई बहुत बम हे हमर। परम आदरणीय सम्मानी परम श्रद्धेय गुरुदेव, गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताए। सात समुंद की मछरी करौं लेखन सब बनराई, अउ धरती सब कागज करौं तो गुरु गुन लिखा न जाए। परम श्रद्धेय गुरुदेव मुन्नालाल देवदास जी, जेकर एक विशेष कृपा रहिथे, हे ना, हमर ऊपर में आपके आशीर्वाद रहिथे। जरूर सरेखत रथव, सरेखत रथव। एकर बर आपके पावन चरणारविंद में सत सत नमन, कोटि बार प्रणाम। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अउ हमर छोटे परम प्रियवर भ्राता श्री अशोक कुमार साहू जी, हृदय से बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। अउ एक परिचय पत्र में भी अनाउंसमेंट होइस हे, हमर मन के उद्देश्य का हे रामायण गाए के। तो रामायण गाए के उद्देश्य हे संत दर्शन। तो संत दर्शन में कोन हरे? तो जतका एती बैठे तेने मन संत हो। लखन श्री रामचंद्र की जय। तुंहरे मन के दर्शन हे तेने ह दुर्लभ हे, बहुत दुर्लभ। अउ भगवान शंकर भी ये बात, माने उद्देश्य के बारे में घलो दो शब्द बोलना मोर फर्ज हे। संत दर्शन तो कइसे संत दर्शन? तो जेने जगह राम कथा होथे, तेने जगह के संत समाज कहिथे। बाकी वो हमर देश के हमर आधार स्तंभ मन आथे ना, महोदय जी मन आथे, चाहे प्रधानमंत्री हो, मुख्यमंत्री हो, राष्ट्रपति हो, कोई भी आथे, वो जगह के भीड़ भाड़ ला कोनो संत समाज नहीं कहे। एक बार अपने बर ताली बजा देथन। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। शंकर भगवान बोले माता पार्वती करा कि गिरिजा संत समागम अउ सम न लाभ कछु आन। संत समागम अउ संत दर्शन के समान संसार में कोई अउ दूसर लाभ नहीं हे। भगवान राम बोले हे, सब झन जानत हव अउ तुमन जानत हव, तो तुंहरे मुंह ले सुन के महूं जानत हव कि प्रथम भगति संतन कर संगा। संत मन के संगत में बैठना चाहिए सौरी, तो उहां का होथे? तो उहें तो मोर कथा होथे। ठीक हे, दूसर रति मम कथा प्रसंग। काबर सत्संग में ही मोर कथा होथे, तो सत्संग में बैठना चाहिए अउ मोर कथा होवत हे, ओला दिलो दिमाग में बिठाना चाहिए। पहिली बैठे ल सीखे, तेकर बाद बिठाए ल सीखे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अब आप सब अगर संत मन बैठे हव, ठीक हे, ये रामायण गंगा हे, जतका दिखत हव नजर भर, वो समाज गंगा हे, अउ चित्रकूट में हे तेन मंदाकिनी गंगा हे, इलाहाबाद में हे तेन ह सुरसरी गंगा हे, पताल लोक भोगवती गंगा, ऊपर में सुरसरी गंगा, ठीक हे। ये समाज घलो गंगा हे। अउ इही गंगा के दर्शन बहुत दुर्लभ माने गे हे। अब ये दुर्लभ ह फेर सुलभ कब होथे? त दुर्लभ सुलभ तब होथे जब राम के कृपा होथे अउ पूरब जनम के पुण्य उदय होथे, तब ये दुर्लभ ह सुलभ होथे। रामचरित मानस इही मोर गाए के, बजाए के, सुनाए के आधार हे। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। सकल गुण राम की, हम कथा सुनाते राम सकल गुण राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। इच्छा रघुबर पूरन काम की। पूरन हुई इच्छा रघुवर पूरन काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। पहिली के वंदना गीत गाए हंव तेन माता सरस्वती के सेती हो गे। अब आए तेन काकर सेती हे, त माता के नाम से तो आए हन, नहीं से? माता के नाम से आए हन आज। अब कल कौशल्या तिथि हे, मातृ नवमी, अउ कौशल्या के जन्म तिथि नवमी, भगवान राम के जन्म तिथि नवमी, अउ सीता माता के जन्म तिथि नवमी। 9 के आंकड़ा में, ठीक? अउ 9, त 9 के आंकड़ा में रामचरित मानस में वंदना होय। पहली सरस्वती, गणपति, पार्वती, चौथा में कैलाशपति, पांचवा में गुरु, छठवां नंबर वाल्मीकि, हाँ, सातवां नंबर हनुमान जी, आठवां नंबर सीता अउ नौवां नंबर राम जी। लखन श्री रामचंद्र की जय। ये 9 के आंकड़ा हे। 9 में नवधा भक्ति भगवान राम माता शौरी ल सुनाए हे, नवधा भक्ति कहौं तोहि पाही, अउ सावधान सुनो अउ धरू मन माही। उही ल सुंदर किथे, सुंदर। काहे रे सुंदर? सुन, धर, कर, अंदर। अतका मिला के होथे सुंदर। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। माने हर शब्द के अर्थ हे, खोजन नहीं, गौर नहीं करन। नौ बार जय शब्द के उच्चारण करके परशुराम जी राम के वंदना करिस जनकपुरी में, धनुष यज्ञ में। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, श्री राम तुम्हारी जय हो। शंकर मन मानस के मराल, सुख धाम तुम्हारी जय होवे। जय महेश मुख मानस हंस, जय महेश मन मानस हंसा, करौं काह मुख एक प्रशंसा। नौ बार जय शब्द के उच्चारण करके वंदना करे, 9 के आंकड़ा हे। अउ कल के तिथि हे तेन हर 9 में हे, मातृ नवमी, ठीक हे। अउ नौ में तो मारीच ह प्रसंग में लिखाय हे, नौ से दुश्मनी नहीं करना। तब मारीच हृदय अनुमाना, अउ नवहि विरोधे नहीं कल्याणा। नौ से कहूँ दुश्मनी करे, हाँ तो फेर मरे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ नौ ले कहूँ 10 पूर गे, हाँ तो जान लो ओकर साग भात चूर गे। ओकर नौ ले 10 पूर गे होही, तेला हमन काय करो भाई, नहीं कहिथे। किष्किंधा कांड के प्रसंग मिले, लेकिन माता कौशल्या के भी नाम से मोला गाय बर लागही एक ठन गीत। सरस्वती माता के सेती गीत गाय हंव, अउ रामायण के सेती, तेकरो सेती गीत गाय हंव। जतका झन बैठे हो, तुंहरो सेती गीत गाय लागही, अउ पितर महोत्सव हे, तो पितर देवता मन के सेती घलो गीत गाय लागही। मोला तीन चार ठन हे, माने, काय के थोड़ा टीवी में चैनल हे ना, हाँ, तीन चार चैनल एक साथ चलाय लागही। लखन श्री रामचंद्र की जय। हमर मुन्ना सर कहिथे, टीका तो ही करे कर भाई, अइसे कहिथे। हाँ, नहीं तो हल्का हो जाथे कहिथे। तैं कहिथस त हल्का होथे, नहीं कहा त। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अउ जतका गुरुदेव बैठे हो, सबो झन बर घलो एक ठन गीत गाय लागही। भगवान शंकर गुरुदेव हे, गुरु मन तो सब बैठे छो, ठीक। तो बाली हा तारा ल कहाथे, अउ तारा का किहिस तब बाली कहाथे, तो बाली कहाथे दोहा क्रमांक 7। अउ साथ में सप्ताह हे, सात कांड के रामायण हे, अउ रामायण लिखइया घलो ते आय के तिथि ह 7 हे, अउ जाय के तिथि घलो ह 7 हे। श्रावण शुक्ला सप्तमी तुलसी तजे शरीर। अउ साते बीतक शरीर हे, अउ साते बीतक शरीर हे, साते भांवर किंदरे हे, चाहे मड़वा घर में होय, चाहे मरघटिया में होय। अउ साते भांवर किंदारे लागही ओला। अउ उही दिन के किंदरत हन, तेन आज ले। हमन एती ले जाबो, तेती ले जाबो, अइसे सोचे नहीं। हाँ। माठ होके जाही, ये मन इतने अइसे आबो। तो किंदरते तो हमन। लखन श्री रामचंद्र की जय। प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, पतिदेव तुमसे विनती करती हूँ। आँखों में छा रहा अंधेरा है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। आँखों में छा रहा अंधेरा है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। ये तारा के भाव हे। अब वो गाना थोरे गाओ जैसे हो। ओकर भाव ला हमन मंडली वाले हन, एकर सेती हमन प्रसंग से, हाँ, प्रसंग के चलते ही आपको सुनाना है। तो तारा के कहे के भाव हे, अतुलित बल है उनकी बाहों में, अतुलित बल है उनकी बाहों में, न जाने कितने वीर हारे हैं, न जाने कितने वीर हारे हैं। एक अकेले वीर त्रिशिरा को, एक अकेले वीर त्रिशिरा को, खर दूषण के संग मारे हैं। एक अकेले वीर त्रिशिरा को, एक अकेले वीर त्रिशिरा को, खर दूषण को संग मारे हैं। काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं। काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं। राम जगत के जन्मदाता है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। ये कैसा हो रहा तमाशा है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ। तारा राम ल देखे नहीं हे, प्रसंग के हिसाब से पता चलथे, न राम ह, न तारा ल देखे हे, न तारा ह राम ल देखे, राम लक्ष्मण दोनों भाई कहाँ हे? तो ओमन तो दोनों भाई रोशन गिरी पर्वत में हे। या सुग्रीव करा हे अभी फिलहाल भगवान राम हा, तो ऋष्यमूक पर्वत में हे। आगे चले बहुरि रघुराया और ऋष्यमूक पर्वत नियर आया। कांड के नाम किष्किंधा कांड, और किस माने बानर कांड, ते बानरों का कांड है। किसके कंधे पे किसकी जिम्मेदारी, ऐसे। लखन सिया रामचंद्र की जय। युवराज की जिम्मेदारी, पद की जिम्मेदारी अंगद के ऊपर आ गए, राजा के जिम्मेदारी वाले पद ह सुग्रीव के ऊपर में आ गए। राज दीन्ह सुग्रीव कहाँ, अंगद कहाँ युवराज। अब भगवान राम के पूरा कारज करे के सारी जिम्मेदारी हनुमान जी के ऊपर में आ गए। आगे तो नहीं आगे? राम काज लगी तव अवतारा, और सुनत ही भयो पर्वताकारा। तो किस माने बानर और कांड माने बानर के यह कांड है। जेने कांड से रामचरित मानस में हनुमान जी महाराज के पूरा चरित्र प्रारंभ होथे। बालकांड में, तो बालकांड में हनुमान जी की वंदना होय। महावीर बिनवो हनुमाना, और राम जासु जस आप बखाना। अब तारा समझे चरण पकड़ के, तारा चरण, तारा तेन पांव पकड़ के और निवेदन करिस बाली करा कि पतिदेव, सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, और ते दो बंधु अतुल बल शिवा। ओकरे अभी ये का कथे अनुवाद गावत रहे मैं गाना। अतुलित बल है उनकी बाहों में। पंचकन्या में शामिल हे तारा, अउ पंचकन्या, तो पंचकन्या काबर कहिथे, तो पांचे झन हे करे, कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी। अउ जइसे आज तारा बाली ल समझावत हे, हाँ, तो कुंती में मंदोदरी घलो हे, रावण ला समझाय हे, लेकिन मंदोदरी कहना रावण नहीं माने अउ तारा कहना ला बाली नहीं माने, हाँ, तो जमीन में गिरे हे। लखन जी रामचंद्र की जय। काबर रावण बर घलो अभिमानी शब्द लिखाय हे सर, अउ बाली बर घलो अभिमानी शब्द लिखाय हे। अस कहि चला महा अभिमानी। अब अभिमान करही माने ओह मुड़ भरसा गिरही। काबर दुनिया बोलथे, घमंड का घर खाली होता है। एक अभिमान होथे, एक स्वाभिमान होथे। स्वाभिमान गिरन नहीं दे, अभिमान ऊपर उठन नहीं दे। अभिमान गिराथे अउ स्वाभिमान ऊपर उठाथे। प्रेम से बोल भारत माता की जय। तो घमंड नहीं करना चाहिए। मैं तो यहाँ तक कि एक दिन सोचत रहें, अगर मैं महूँ कहूँ कहत हँव, मोला कहूँ कहिबे ना गुरुदेव, तो मोला 5 पैसा घमंड नहीं है, हाँ, तिहू घमंड के श्रेणी में आथे। मोला घमंड नहीं कहिके घमंड हे, मरबे ते। एकर ले भगवान करा निवेदन करत हँव, अब प्रभु कृपा करो ये भांति, सब तजि भजन करो दिन राति। हा जग एक बीर रघुराया, कबहुँ न मोरि बिसारेहु दाया। दीन दयाल बिरज संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। एला गुनगुनावत रथंव। तो मोर कहे के तात्पर्य हे, बाली बहुत बड़े बलशाली हे। राम सेन धीर हनुमान सेन बीर अरु, बाली से लड़ैया न तो क्रोधी भृगुराम से। राम जी से कोई धीर नहीं है, हनुमान जी से कोई बीर नहीं है। काबर रामचरित मानस पूरा सात कांड में अगर महावीर किथे त मात्र हनुमान जी ल किथे, न लक्ष्मण ल महावीर लिखाय हे, न राम बर महावीर लिखाय हे, हनुमान जी महाराज बर महावीर लिखाय हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। लक्ष्मण पूछिस किथे तुलसीदास जी ला, कइसे तैं लिख दे जी, धरती ल मैं बोहे हंव, तेला बीर किथस, तीन लोक ल भैया बोहे हे, त ओला रघुबीर किथस, अउ ए पार ले ओ पार समुद्र म छलांग लगा दिस, ओतकेच भर बर हनुमान जी ला महावीर लिख देते हैं। सीरियल ला डोलात रहे कहते हैं आगे पीछे। तुलसीदास जी कथे नहीं बने लिखे प्रभु, शंकर भगवान जांचे हे मोर लिखे रामायण ला। अउ पूरा 100 बटे 100 नंबर दे हे, दस्तखत घलो करे हे, आशीर्वाद घलो दे हे। त लक्ष्मण पूछिस, त फिर हनुमान जी ल महावीर काबर किथस? तब तो बतइस हे तुलसीदास जी ह, धरती ल कोन बोहे हे? त लक्ष्मण कथे, मैं बोहे हंव। हाँ, त ओकर सेती तैं बीर हस। अउ तीन लोक के वजन ल कोन बोहे हे? भैया राम बोहे हे। हाँ, त ओ रघुबीर हे। अउ दूनों झन बीर ल कोन बोहे हे? एक बार ताली बजा दो। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। तैं धरती ल बोहे हस त बीर हस, ओ तीन लोक ल बोहे हे त रघुबीर हे, त दूदी झन बीर ल एक झन बोहे हे त महावीर नहीं होही? त ओ लिखे तेला काटंव, कट मत करो प्रभु, तुलसीदास जी कहाथे। लक्ष्मण कथे नहीं, कट मत कर, तो लिखना सही है, मोर देखना गलत है। प्रेम से बोल लखन लाल की जय। सज्जनों, ये वो हनुमान जी महाराज हे। तो बाली जइसे कोई लड़इया नइ हे अउ परशुराम जइसे कोनो गुस्सा करइया नइ हे। आज तक के ओकर रिकॉर्ड ना कोनो तोड़े हे, ना कोनो तोड़ सके। खर कुठार मैं अकरुण कोही, आगे अपराधी गुरु द्रोही। मैं जेन बोलथंव तो बताएंव ना, मैं गाए बजाए के सबके आधार इही हे। मैं कहीं न कहीं, कहीं न कहीं, कोई न कोई दोहा चौपाई टच में, कबरेज एरिया में, तीर तखार में, मेड़ो राही में रहिथंव। लखन सिया रामचंद्र की जय। अभी के लइका ल ते मेड़ो दाही कहिबे, जिंदगी में नइ जाने हो। काला कहिथे मेड़ो दाही? हाँ, कबरेज एरिया ल फट ले समझही हो। लखन सिया रामचंद्र की जय। मैं तोला बंदौं, ये कौशल्या मैया के सेती। कौशल्या महतारी, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे। तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी ओ, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। चौथापन मा नैमिषारन मा पति संग करे तप भारी। चौथापन मा नैमिषारन मा पति संग करे तप भारी। जीव ला जरो बेटी बेटा के मोह मया संग छूट गे महल अटारी। बेटी बेटा के मोह मया संग छूट गे महल अटारी। कठिन तपस्या म तन ल तिपो के, कठिन तपस्या म तन ल तिपो के, हो गे जग उजियारी ओ, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। जी ला जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। जी ला जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। बेटा के संग संग लाखों म एक झन, बेटा के संग संग लाखों म एक झन, बहू हे जनक दुलारी ओ। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला गिरजा मैया की जय। सियान मन के जइसे देखे तइसे तापे, अउ समय के अनुसार ही गायन वादन करे के। समय समय को देख के जो जन गावे राग, मान बढ़ाई वा मिले उपजे अति अनुराग। अइसे कलाकार मन ला ध्यान देके कलाकारी करना चाहिए, अइसे सियान मन के शब्द हे। अब सीता हरण के प्रसंग चलत हे, दशरथ मरण के प्रसंग चलत हे, मैं बिहाव गीत लगाहूं, नहीं फबेगा। सियावर रामचंद्र की जय। हो गया सज्जनों, नौ ठन रामचरित मानस में व्याकरण में माने नौ ठन रस हे। हो गए। कह बाली सुनु भीरु प्रिय, माने इतना सुंदर बोलत हे बाली हे। तुमन डरपोकनी होत हो। मोर सामने आज तक कोनो योद्धा आके माने मोला ललकारे के घलो हिम्मत नहीं करे। त बाली सोचना रिहिस ना कि जेन छोटे भाई सुग्रीव ह अभी तक शकल दिखाना भी पसंद, माने शकल दिखाए के बारे में सोच नहीं सकत रिहिस, मोर दुआरी में आए के बारे में कल्पना नहीं कर सकत रिहिस, जागत ल कोन कहे, सपना घलो मोर संग लड़ाई करे के बारे में सोच नहीं सकत रिहिस। आज वो आके माने चैलेंज करत हे, चुनौती देवत हे, त कुछ न कुछ तो बात हे, ये बाली सोचना रिहिस। अब ये बात ल मंदोदरी महारानी तारा जानत रिहिस, पंच कन्या में शामिल हे। अउ पांचों कन्या के नाम के सुमिरन करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी बताए गए हे। तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी, कुंती और द्रौपदी, ये पांच झन ला विधवा नहीं माने जाए। विधवा होए के बाद भी सारी दुनिया गंगा मैया के समान, गंगा जल के समान परम पवित्र स्थान दे हे, है ना? परम पवित्र वो मन ला स्थान दे हे अउ कन्या के रूप में दुनिया स्वीकार करे हे। प्रेम से बोल पंच कन्याओं की जय। तेन में शामिल हे तारा। अब तारा राम ला नहीं देखे, राम ह तारा ला नहीं देखे, दोनों भाई कहाँ हे? तो सुग्रीव करा पंपा, किष्किंधा पर्वत में। तो काय कहाथे तारा? सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, ते दो बंधु अतुल बल सीवा। अउ तहीं हस त मैं हूँ, तैं नहीं रहिबे त मैं कहाँ रहूँ? पति हे तब गति हे, पति नहीं हे यहाँ तो फिर दुर्गति हे। लखन सिया रामचंद्र की जय। पांच पइत मरथे महतारी मन, तुमन हिसाब पाए हो धन नहीं। हमन टीका करथन त हमन दुनिया भर के कई ठन उही बात हे, है ना? सब पढ़े लागथे, सुने लागथे, मनन चिंतन करे लागथे। शादी के पहिली कुमारी कहलाथे तो पिता के सुरक्षा में रहिथे, शादी के बाद वो ककरो नारी कहलाथे, जीवन संगनी कहलाथे। अब वो कुमारी नहीं कहलावे, अब वो ककरो प्राण प्यारी कहलाथे तो पति के सुरक्षा में रहिथे। बेटी बेटा जब धरा धाम में जन्म देथे तो डायरेक्ट महतारी कहलाथे। जब तक जिंदगी के सफर में कदम से कदम मिलाते हुए पति देवता साथ साथ चलथे तो सदा सुहागिन कहलाथे, सौभाग्य कांक्षिणी कहलाथे, पुत्रवती कहलाथे, गृह लक्ष्मी कहलाथे। और बीच मझधार में अगर पति देवता साथ छोड़ देथे, अब वह विधवा कहलाथे। और एक दिन जब दाना पानी दुनिया से उठ जाथे, अब वह स्वर्गीय कहलाथे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। पांच पइत मरथे, ऐसे मोर व्यक्तिगत विचार माने हे, हिसाब हे। बाकी वो प्रबुद्ध वर्ग मन बैठे, पुनः मैं हाथ जोड़ के नमन करत हूँ, सुधार कर लेहू मोर। काबर तुहरो बर एक ठन गीत गाथंव मैं। अच्छा, तुहरो बर इसे कहिथंव, तेला बिल्कुल माने, ए मोर प्रिय बोली भाखा हे। त तुमन कतका बेर निकलहू सर, अइसने वाला हूँ मैं। हाँ, आप मन कम निकलथे। हाँ, आप इसे कहिथव ना, ते फैसला तैयार हो जाथे। माने एक करार में मैं खड़े हूँ, वो करार में गुरुजी खड़े, इसे लागथे। त तें कतका बेर आबे सर, ऐसे? हाँ, त इसे लागथे, मैं बिल्कुल छाती में ओढ़े हूँ। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। और पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अपना। ठीक है, माने तुम बोलना भी अपमानजनक नो है, आप बोलना भी अपमानजनक नो है, लेकिन जहाँ अपनत्व भाव आथे, वो जगह फिर ये सब दूरी, ये फासला ह खतम हो जाथे। अंग्रेजी में तो कलेक्टर ल घलो you are और कंडक्टर ल घलो where are you going, hurry, ऐसे वो बरी ले बर जात हो, हरी। तो इसनो काय शब्द हे, जेन का कथे छोटे बड़े ला एक मई कर दे। लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तुहरो बर एक ठन गीत गाथंव मैं, मैं कहे ना चार पांच ठन चैनल चलाहूं कि जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर। सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर, सुधार होही मोर, तुहार होही सोर। तुहार होही सोर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुहर मन के आगू भगवान झुक जथे। तुहर मन के आगू भगवान झुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बोली भाखा अधरे अधर मा रुक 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 जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे। कर देहू क्षमा के मंदिर, तुमन ला सब कहिथे, विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। तुहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। तुहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए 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 हौं। राम नाम अनमोल रतन रबकाए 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 हौं। राम के दुआरी देवारी होली हे। कोठी डोली ककरो उन्ना ना खाली झोली हे। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। जम्मो सत्संगी अरजी ला झोंका मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोका मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। नारी में आठ अवगुण माने गे। एला रावण बोले, मंदोदरी करा बोले। मैं रेंगथों धरती हिलथे, अउ ते उंकर नाम से हिलथे। मेरे पग पग चलने से पृथ्वी धंस धंस जाती है, मात्र अट्टहास के करने से गर्भपात हो जाती है। अइसे बलवान रावण के तू पत्नी हे अउ डरती हे। तारा ल बाली कहाथे, डरपोकनी हे ते। त हिम्मती घलो होथे नारी जाति ह, अउ डरपोकनी घलो होथे। हाँ, टेटका कुरकुरा देथे, शरीर कुरकुरा देथे। हाँ, लेकिन जेन जगह ओमन रोमिहा देथे ना, हाँ, त अच्छा अच्छा सियान मन घलो ना पाँव परों दाई तोर में, हाँ। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, बिल्कुल माने, वो एक झन कर तो 10 झन सियान का नहीं लागे सके। ये तय हे। अउ तब दुनिया बोलथे सर, नारी संग देवता हारे, दुनिया हारे। अब एला अउ कहे जा सकथे, पुनिया संग दुनिया हारे। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? नारी छल के पार न पावे, ब्रह्मा विष्णु महेश, तिरिया नर के काल ये थक गे चारों वेद। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ, नारी के कारण राम लंका चढ़ आयो हे, नारी के कारण नारद जी बानर जैसा रूप पायो, अउ नारी के कारण भगवान शंकर भस्मासुर को जलायो हे। सियान, आज रावण हे, बाली अइसे बात आवत हे, भयंकर भक्त टाइप के घलो बोलत हे, समदर्शी रघुनाथ, ये काकर भाषा हे? ये टीकाकार मन के भाषा हे, सिधवा मन के भाषा हे, ये बाली के भाषा, ये ज्ञानी के भाषा नो हे, भक्त के भाषा नो हे। ठीक हे, वो समदर्शी ना, हरि व्यापक सर्वत्र समान, एकदम प्रवचन करत हे बाली हो जाए। वो समदर्शी तारा, वो समदर्शी हे। काबर? त राम ह सबके अउ सब ह राम के। हैं? महाराज प्रेम भूषण शुक्ला जी गाथे, हम राम जी के, राम जी हमारे हैं। ठीक हे, हम राम जी के, राम जी हमारे हैं। एला भले ओकर ले मुंह के सुन के मैं गा दे, मोर मुंह के सुन के ए गा दे, गए सब तभी अब लागे उतरे बर जीवन में। आदमी हा आरती मेर कहात रहिथे सर, आरती होवत हे कोई भी देवी देवता के, तन मन धन सब तुझ, हैं, सब तेरा, हैं? अउ क्या लागे हे? तुझको अर्पण, अइसने कहिथे, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तन मन धन सब अर्पण, अइसने कहिथे। अब आरती करे के बाद आदमी कहूँ बाहर निकलथे पंडाल ले ना, अरे त चंदा मांगे बर आए रहेन तोरे करा गा दुर्गा माता के, त कहाँ यार 5 पैसा नहीं कहिथे। अब आरती में तन मन धन सब, वो उही मेर के पंडाल अंदर के। ओ पार निकली तन कसम से तोला 5 पैसा नहीं मिले। लखन सिया रामचंद्र की जय। कथनी करनी भिन्न जहाँ है, धर्म नहीं पाखंड वहाँ है। आज काय कहाथे बाली हे, समदर्शी रघुनाथ, वो बराबर सब ल मानथे हो, वो भेद नहीं करे हो। ठीक हे, हमन भगवान ल भुला जाथन, लेकिन भगवान हमन ल नहीं भुलावे। अतका नजर भर तुंहर दर्शन मिलत हे, ठीक हे, त सही में कहीं न कहीं, कहीं न कहीं भगवान के असीम कृपा हे। अउ महूँ ल पूरा विश्वास होथे, एहसास होथे, अनुभव होथे कि जरूर हम कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहे। अउ तब तुंहर दर्शन पावत हन, अउ जरूर अच्छा कर्म करे रहेन, तभे भगवान के कृपा होय, अउ तब तुंहर दर्शन पावत हन। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। संत मिलन को धाइए, तजि माया अभिमान। अउ तारा घलो ठीक कहाथे, अउ बाली घलो अपन हिसाब से, लेकिन ओमा अमल कहाँ करे सर हो? ओ भाव से राम ल माने नहीं हे, एला सुनाए हे समदर्शी रघुनाथ। अगर कहूँ मोला मार दिही, हाँ, त मैं सनाथ हो जाहूँ, त काय अनाथ हे अपन? नो हे। सुग्री एक बार बात तो बोलतिस ना, ओला मैं अपन शैली में बोलथंव सर कि आप मन दीनानाथ हव, अब आपके आगू में मैं खड़े हंव त मैं ह अनाथ हंव। तो दीनानाथ से निवेदन करत हंव कि मोर जइसे अनाथ के माथ में हाथ ल मड़ा देते, त मैं अनाथ ह सरी दिन बर सनाथ हो जाते। अइसे ओला घुमा घुमा के बोलथंव। त बाली कहाँ अनाथ हे? बाली अनाथ नो हे, सनाथ तो जेन अनाथ तेन ल। अब आज तो अनाथ आश्रम खुले खुले, वृद्धाश्रम खुले खुले, बड़े बड़े घर के सियनही मन उहें रहिथे कहिथे। अइसे सुनथंव मैं, हाँ, वो कहाँ सही, का गलत, हम नइ जानन भई। हाँ, लखन सिंह, काबर? गरीबहा घर के कहाँ लेगही माता राम? वो तो छेना थोपत बइठे बपरी हे। हैं? छेनहरा घर ही आवत हो। छोटे घर के मन नइ जाय उहाँ तक के। वो तो सूजी देवा बर पइसा नइ हे, त वो गाड़ी मोटर बर लेगे बर कहाँ पइसा रही? मानना पड़थे, माने बड़े बड़े घर के मन रहिथे, माने प्रमोशन कर दिस महतारी के। अब यहाँ थी, अब वहाँ रहेंगी, वहाँ से फिर उधर जाएंगी। लखन श्री रामचंद्र की जय। जीता जागता, चलता फिरता, हैं, अउ खाता पीता देवी देवता कोन हे? मातृ देव भव, पितृ देव भव। निशाचर कोन हरे? त निशाचर तुही हरे। माँ नहीं मात तो पिता नहीं देवा। अउ जिन ये साधुन सन करवावही सेवा। अउ जिनके आचरण भवानी, ते जानेहु निश्चर सम प्राणी। सज्जनों, हमन जानथन तेला मानन नहीं, मानथन तेला जानन नहीं, अउ जानथन घलो, मानथन घलो, तोला बरोबर पहचानन नहीं। ये तो तमाशा हे, काय करबे? लखन श्री रामचंद्र की जय। नारी के जीवन में एक बहुत सुंदर बात हे, कवि के मुंह ले सुने हंव, ओकर लेख हे मोर पिताजी के मुंह ले मैं सुने हंव। पति ही व्रत है, पति ही तप है। त बाली करा तारा कहाथे तेकरे भाव हे। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। पति ही से पत है इस तन की, पति पत राखनहार। जब लो पति है तब लो पत है, बिन पति आपत हजार। जिसका नेह चरण में पति के, वही पतिव्रत नार। एक पतिव्रत रहे जगत में, सब व्रत है निस्सार। बिना पतिव्रत नारी का, भाई जीवन है धिक्कार। पंडित राम प्रताप शर्मा जी के लिखे कविता हे, पिताजी के मुंह ले मैं सुने रहेंव। सज्जनों, आज कितना सुंदर बात हे। रामचरित मानस में जतका मातृ शक्ति मन बइठे, तहू मन जानत हव। अनसुईया का कहे सीता करा, नारी के जीवन में पति के सिवाय अउ कोई दूसरा देवता नहीं हे। सपनेहुँ आन पुरुष जग नाही। होगे। अब वो चौपाई ल मैं ओ मेर खाप के देखथंव सर में, जहाँ देवी देवता मन के आरती होथे ना, त आरती में, हकीकत में आरती तुमन ल कोनो देवी देवता करे बर नइ कहे रामायण में। अब आरती में घलो नइ लिखाय कोनो आरती में। गावा। त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे, त ये मन कते रह जावे। माने एक गौर करे के सर, माता आंखी कान ल मूंद के घुमाय भर के नो। जो कोई नर गावे, ये तीनों देवता के आरती हे। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, त महतारी मन के नाम कइसे शामिल नइ हे एक कथा में? हैं? त ओमन काकर आरती गावे? त हकीकत में तुमन उंकरे आरती गाय करो, काकर? जेन पति देवता हे तेकर। हाँ, अउ कोनो कोनो मन गाथे घलो सर। हम सुने न अपन गांव टोला टार में, हम इहां के बात ल नइ कादन, हम एला तुमन सीरियसली नइ लेना हे, तुमन बइठे तुमन। हम अपन गांव सुने हन, बिहनिया के निकाला ले, आवन दे आरती ल उतारहूं। उही संध्या आरती, उही संध्या आरती। ओ थाली में उतारथे, धन कटोरा में उतारथे, धन बटकी में उतारथे, नइ जानंव महाराज। लेकिन एक बात बिल्कुल तय हे सर, सब झन खाप खाप के ओकरे सेती बोलथंव मैं कि हकीकत में कोई देवी देवता के आरती महतारी मन के नाम शामिल नहीं हे। होगे? त प्रमाण दे लगथे मोला कि ऐसा कहाँ पे लिखा है? कोनो कोनो कहि देथे ना, प्रतिधा मन, ऐसा कहाँ पे लिखा है, बताय लगथे। अउ एला सुप्रीम कोर्ट मानथे, केंद्र सरकार मानथे, पूरा हिंदुस्तान मानथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। लखन श्री रामचंद्र की जय। तो मैं अनायासनात हो जाहूं तारा। तो न वो ह बलवान बाली चले हे, न विद्वान बाली चले हे, न भक्त बाली चले हे, न ज्ञानी बाली चले हे। तुरंत चौपाई लिखाय हे, अस कहि चला महाअभिमानी राधे हो श्यामा। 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 समान सुग्रीवहि जानी राधे हो श्यामा। निज समान सुग्रीवहि जानी राधे हो श्यामा। राम है पालन करता मन राम भजो। राम सब दुख हरता मन राम भजो। राम पालन करता मन राम भजो। राम सब दुख हरता मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर। आज प्रभु जी राम आ गए। राम पालन करता मन राम भजो। राम सब दुख हरता मन राम भजो। मन राम भजो, मन राम भजो। जतका बार दोहा म बोले हे ना, वो बाली नहीं बोल चले। अस कहि चला महा अभिमानी, वो बाली चले। हाँ, अभिमान करही तेन बिल्कुल मुड़ भरसा गिरही, अउ गिरे हे बाली। परा बिकल महि सर के लागे। 31 बान परिस तो रावण गिरे हे, अउ भगवान राम के एक बान परिस तो बाली गिरे हे। ठीक है, तो अभिमान ह गिरथे। भगवान राम पेड़ के ओधा ले बाली ला बिल्कुल निशाना म लगावत हे। अभी दोनों भाई के लड़ाई जारी हे। सियान मन बोले तेन शब्द ल मैं ह सोचथंव, भाई सही हितवा नहीं, भाई सही बइरी नहीं। ये दोनों भाई के कथा म दिखथे मोला शब्द ह। काबर दोनों परिस्थिति कर ऊपर लागू होय। नाथ बाली अउ मैं दो भाई, प्रीति रही कछु बरनि न जाई। तो भाई सही हितवा नहीं, इहू लागू हे, है ना? ये मोर दिल स्वीकार करथे बात ला। काबर किष्किंधा कांड के राम सुग्रीव मैत्री ल हम बाल भारती में पढ़े रहेन। राम सुग्रीव मैत्री पाठ के नाम रहिसे अउ नाथ बाली अउ मैं दो भाई, यहाँ से पूरा पाठ रहिसे। एकर सेती अउ सहूलियत कथे पढ़े बर रामायण। हाँ, अउ छाती फूलथे कि हम रामायण के प्रसंग ला बाल भारती में पढ़े रहेन। ठीक है? त अउ दुश्मनी कतका होगे तन दोनों भाई में? ताके भय रघुबीर कृपाला, सकल भुवन में फिरहु बिहाला। रिपु सम मोहि मारिस अति भारी, ओतके भर नहीं, हरि लीन्हेसि सरबस अरु नारी। खतम कहानी था। तो भाई सही हितवा नहीं, भाई सही बइरी नहीं। अउ भाई रहे तेन भार सहे, अइसनो बोले हे दुनिया। तो ओला देखथव त रावण अउ विभीषण म दिखथे मोला। भरे समाज म लात मारे बड़े भाई हे का, छोटे भाई ला। अरे अकेला म लेके मार लेतिस दू टटका। खामोश विभीषण खबरदार, अनुचित है दंड सहोदर को, तेरी जगह कोई और होता तो अभी काट देता सर को। सर को। तू मेरा छोटा भाई है, इस कारण से बर्दाश्त कर लिया। अरे, उसका यहाँ कोई काम नहीं जिसने दुश्मन से प्यार किया। इतना कह करके रावण ने सीने पर चरण प्रहार किया। अस कहि कीन्हेसि चरण प्रहारा। अउ अनुज गहे पद बारही। ये शब्द इकर मन लगथे कि भाई रहे तेन हा भार सहे, भाई रहे तेन हा मार सहे। लखन श्री रामचंद्र की जय। हो गए। क्या कहानी है सज्जनों। अस कहि चला महा अभिमानी, देवराज इंद्र के अंश रूप बाली हरे अउ सूर्य नारायण के अंश रूप सुग्रीव महाराज हरे। अब फिर लड़बे करिन दोनों भाई। अब दोनों भाई लड़त हे, अइसा मुटका परिस बाली के, काला, सुग्रीव ला। अब सुग्रीव जब परिच ना, त वो लिखाय, कइसे जनिस ओतका बेरा? त ओला तो सुग्रीव जानही, कइसे लगिस तेला हमला जाने के शौक। लखन सिया रामचंद्र की जय। भाई, दर्द उसी को होता है जिसका घर जलता है। जेकर पैरावट में आगी लगे हे, ओला दर्द होही। ठीक है, दूसर ला काय हे, त दूसर मन तो कमेंट्री करही। तार ह जुड़ जुड़ा के का यार? कोनो माचिस से बार बुरा फेंक दिन का? काय कथे? शॉर्ट सर्किट होगे का? कोनो अइसने धरा दू, कोनो पियत बीड़ी फेंक दिन का जी? ओला काय दर्द होही, ओला नहीं होय। अउ कई झन मन अपन सेल्फी घलो लेवत हे। जान जाने वाला जान जात जाथे, धन हो सेल्फी लेवइया, पाँव परंव कर में हे। लखन श्री रामचंद्र की जय। एक झन आदमी पानी में बूड़त रहे, बचाओ, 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 वो पानी में बूड़त हे। एक झन मोबाइल वाला ओकर फोटो लेवत आहे, बेंदरा कूद कूद के। ये इंसानियत नो हे भैया। अब पार में खड़ा होके चार पांच फोटो ले ली, चल पूछत हे, मिस्टर महोदय, फिलहाल अभी आप पानी में डूब रहे हैं, कैसा महसूस हो रहा है? और रिकॉर्डिंग करूं का? आप कैसा महसूस हो रहा है? का भाई, वो पढ़े लिखे हो, सब ले शिक्षित उही हरे। जेन संस्कार ला संभाल के रखे, पढ़े लिखे, ओ हरे। अउ जेन संस्कार के, है ना, तहस नहस कर दे, ओ पढ़े लिखे मोर नजर में नो हे। लखन श्री रामचंद्र की जय। अपन अपन वही पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। तो इंटरव्यू लेवत होकर, अभी आप पानी में डूब रहे हैं, कैसा महसूस हो रहा है? तब कि पहले पार में निकाल ले, तब बताऊं कैसा महसूस हो रहा है। लखन श्री रामचंद्र की जय। एक से एक दुनिया में पड़े, का करबे, तुलसी संसार में भांति भांति के लोग। हाँ, अउ कुछ तो पूजन के, कुछ पूजन के योग्य है तो कुछ जूतन के योग्य, अइसनो कुछ। रामायण मन खुल्ला जगह में बेचाथे, सब जान रहे, रामायण मन, ग्रंथ मन खुल्ला जगह में बेचाथे, ओला धुर्रा उर्रा गर्दा जमत रथे ओमा, लेकिन जूता चप्पल कांच के अंदर बेचाथे। कितना अंतर है। रामायण ह, दर्शन शास्त्र ह, खुल्ला में बेचाथे, होगे, लेकिन जूता चप्पल ह कांच के अंदर बेचाथे। कोई दार्शनिक बोले हे, इसका अर्थ ये निकलता है प्यारे कि हमको ज्ञान की आवश्यकता नहीं है, हमको जूता चप्पल की आवश्यकता है। लखन श्री रामचंद्र की जय। रामायण एक ठन रहिथे, लेकिन घर में जूता चप्पल छह आगर, छह कोरी रहिथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। चल एक ठन मैं अपन बर गावत हूँ, नहीं, पितर मन बर गावत हूँ। तुहरे हावे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुहरे हावे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। तुहरे हावे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुहरे हावे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। भरुहा घाट बसायो पावन भुइयां म टोना टार के। भरुहा घाट बसायो पावन भुइयां म टोना टार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। भरुहा घाट बसायो पावन भुइयां म टोना टार के। भरुहा घाट बसायो पावन भुइयां म टोना टार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। लिपाए पोताए चौक पुराए दियना बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। छोटे बड़े गांव गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। होवय झन मंझली मंझना आगी अंधना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंधना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंधना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंधना ल बार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। तुंहरे आवय पोगरी 15 दिन के पाख कुंवार के। तुंहरे आवय पोगरी 15 दिन के पाख कुंवार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। भरुहा काठ बसायो पावन भुइयां म टोना डार के। भरुहा काठ बसायो पावन भुइयां म टोना डार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावय नेवता घर परिवार के। प्रेम से बोल समस्त पितृगणों की जय। एला ध्यान में रखे रहे गुरुदेव कि मोला एक दिन चंदखुरी जाना हे अउ एक गीत ला, अउ पुरखा मन पानी देच ला लागथे गा, तभे त खुश होथे। काबर तुलसीदास जी घलो पितर मन के वंदना करे हे, देव दनुज नर नाग खग प्रेत पितर गंधर्व। हाँ, तब पितर, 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 कहाँ हे पितर? ऐसे गीत में वो गीत गोड़ा भीतर। लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, अउ पितर प्रसिद्ध प्रसंग, केवट प्रसंग, पितर पार करी, सब लिखा हे, प्रमाणित हे। अउ पितर गुरु वशिष्ठ कर राजा दशरथ बोले, एको झन लोग लइका नइ रहिसे राजा दशरथ जी के, भय गलानी मोर सुत नाही। एक बार भूपति मन माही गुरु गृह गयउ, हाँ, तुरत महिपाला चरण लागि करि बिनय विशाला। कम से कम पुत्र एक ही हो, जिससे रघुवंश बढ़े अपना। पितरों को भी हो पूर्ण तृप्ति, आगे को नाम चले अपना। मोर पितर मन ल पानी देवइया नइ हे गुरुदेव। कोनो दिन मोर पान पखरू उड़ जाही, त मोर अर्थी ल कांधा कोन दिही? पितर मन ल पानी कोन दिही? उहू मन का कथे, बस देखते रहिए। त कहीं न कहीं, कहीं न कहीं ये बात बिल्कुल प्रमाणित हे। अउ पूरा 15 दिन अंधियारी पाखा पूरा पूरा पितर देवता मन के, प्रेम से बोलो समस्त पितर देवताओं की जय। अब बता, कतका ल दुरिहा ले, बड़ दुरिहा ले गोटी लगा के गायन करे लगथे, वादन करे लगथे, प्रवचन करे लगथे। अउ रामचरित मानस तो इतना विशाल हे, हर चौपाई में, हर दोहा में, हर लाइन में, हर वाक्य में भजन गाए जा सकथे। एला छोड़ के अंते तंते कहूँ गाए के जरूरत नहीं। सुनने वाला की कमी नहीं है, सुनाने वाला की कमी है। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ये तो देखत हव, ये तो मोर बाजा। हाँ, अतके जाए, ये बिजली रहिथे तभो तो बाजथे, बिजली नहीं रहे तभो कुलुप अंधियार में घलो बाजथे। लखन श्री रामचंद्र की जय। 45,000 के एक बार आर्गन हे, छिटपुट नहीं करी, लेकिन ये कोनो मेर बजा ले। लखन श्री रामचंद्र की जय। ये कोयला वाले हे, है ना जी? ना इलेक्ट्रिक, ना बैटरी, ना बैटरा, ना स्टेबलाइजर, है ना, ना इन्वर्टर। सीधा कोयला भरा के तहाँ गावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। दाल रोटी खाओ, हरि के गुण गाओ। अब भगवान राम, हाँ, अच्छा, सुग्री कहे रिहिसे भगवान राम करा कि सब तजि भजन करो दिन राती। अउ प्रभु कृपा करहु एहि भांति, अउ सब तजि भजन करौं दिन राति। सब प्रकार करिहौं सेवकाई, अइसे घलो कहे रिहिसे सुग्रीव। त वो चौपाई ल पढ़ के मैं अंदाज लगाथंव सर, सब प्रकार, त सब प्रकार ह तो बाली करा हे, पंपापुर वाले करा। काबर राजा पद म वो बइठे, अउ हर मंत्रालय ओकर करा हे। अउ सुग्रीव ओकर डर म दर-दर भटका खात हे, एकर करा काय प्रकार हे? कोई प्रकार नहीं हे। हाँ, एके ठन प्रकार हे, कोन प्रकार से भागना हे? ए मोर हिसाब हे, अउ बाकी सब बइठे हो। ए सुने सुनाए बात ल नहीं बोलत हंव मैं। सब प्रकार करिहौं सेवकाई, त तोकर कोन से प्रकार हे भइया? तेने ल बता ना। दूनों झन ल आवत देखिस त ओकर देह गुरगुरा गे रिहिस। त हनुमान जी ल भेजे रिहिस ना? आवत देखि अतुल बल सीवा, तहँ रहहिं सचिव सहित सुग्रीवा, अति स भीत कह सुनो हनुमान। अउ दूनों भाई वह दूरिहा में, अपन ह वाइब्रेशन इतनी बाढ़ गे का। अउ सब प्रकार घलो कहाथे, सब प्रकार त ओकर करा एके ठन प्रकार दिखिस मोला, कोन प्रकार से भागना हे, कति डहर ले भागना हे, कतका स्पीड में भागना हे, के घंटा प्रति किलोमीटर, माने के प्रति घंटा के किलोमीटर के हिसाब से भागना, मात्र इही प्रकार हे ओकर करा, अउ दूसरा प्रकार नहीं हे। भई, जे सत्ता में बइठे तेकर करा तो लाखों प्रकार हे गा। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, ओकर पत्ता नहीं डोले। हाँ, वो डोलाही तो सब डोल जाही। पूरा घर डोल जाही। अब बड़े आदमी के बड़े बात। आज चलिस तो वो सुग्रीव कहे रिहिसे, भाई से मोला मार के निकाले हे, तब तो तोर मैं दर्शन पाए हंव। वो मार के मोला नहीं निकालतिस त तोर दर्शन कहाँ पातेंव प्रभु? माने आज भी ओकर हृदय में भइया बर ओतके प्रेम हे, ते हरे खून के बंधना, खून के रिश्ता। कतको झगरा होय रही भाई भाई, अब एक भाई ल कोनो तीसरा आदमी उंगली दिखाही, हाँ, त ये भाई नहीं सहाय, ते मोर भाई ला उंगली दिखाने वाला होथस कोन ते? हम लड़िन ते कटिन, कुछ भी होय। ये बात ला बोले हे, बाली बोले हे, मैं बैरी सुग्रीव प्यारा, अउ कारण कवन नाथ मोहि मारा। तो सुग्रीव घलो ह राम ला अपन हितवा माने हे, अउ बाली ल घलो अपन हितवा माने हे। अउ का कहे बाली ह, तौ पुनि होहु सनाथ समदर्शी रघुनाथ। त इही पॉइंट ल मिला के भगवान राम सुग्रीव करा कहिस कि तुम दोनों भाई एके बरोबर हो, एके बरोबर हो। जेन भाव तोर हृदय में बाली के प्रति हे, उही सुंदर भाव बाली के हृदय में तोर प्रति हे। त मैं बैरी हो गेंव अउ सुग्रीव ह प्यारा हो गे। अरे ते पहिली मोर करा मुलाकात कर रहिते राम, सीता के हरन वो करे, कोन ह? जेन ल मैं खखौरी में चपके रहेंव ते। हैं? वो तो रामायण में लिखाय हे। एक कहत अति सकुच मोहि रहा बालि की कांख। लखन श्री रामचंद्र की जय। ओला तो मैं अपन बगल में दबाए रहेंव प्रभु, तें सीता के हरन करे, तें पहिली मोर से मुलाकात करते, अउ सुग्रीव करा मितान बदे तें, जेन अपन पत्नी ल नहीं छोड़ा सकत हे। हैं? अतका डरपोकना हे वो। वो तो तोर बल ल पा के आए के हिम्मत करे। अउ देखे जाए मुटका परिस त कितना भागे। ते ये दुही लिखाय हे इही जगह। तब सुग्रीव बिकल होई भागा। त काबर बिकल होके भागे? मुष्टि प्रहार वज्र सम लागा। त मुटका मुटका कस लागही गा, वज्र कस किसे लागिस होही? वज्र कस काबर लागिस होही? त सियान मन कथे, अरे बाली कोन हे तेन ल देख न बाबू। ओसने पॉइंट मन ल जोड़ जोड़ के व्याख्या करथे सियान मन। वज्र जइसे लागिस मुटका ह, वो सुग्रीव ल, बाली के मुटका ह, अउ वज्र असन लिखाय घलो हे। ठीक हे, अउ सुग्रीव ल का समझ के दौड़े रिहिसे बाली ह? तृण समान, कचरा बरोबर सुग्रीव हो, फूंकहूं त फुंका जही, अउ रमूजहूं त रमजा जही। ठीक हे, ये समझ के गे रिहिस हो। त सुग्रीव ल ओह कचरा समझिस, अउ अपन आप ल ओह वज्र समझिस। त वज्र जइसे काबर लगत बा ओकर मुटका ह? त इंद्र के अंश हे ओह। अउ वज्र कोन धरथे? त इंद्र धरथे, लखन सिया रामचंद्र की जय। त जेन इंद्र ह 33 कोटि देवता मन के राजाधिराज हे, परी मन के सरताज हे, 100 अश्वमेघ यज्ञ निर्विघ्न रेगुलर जेन संपन्न कर लेथे, 99 यज्ञ करे के बाद भी वो पद ह नहीं मिले, टारगेट पूरा करे लगथे। 100 अश्वमेघ यज्ञ, अउ 3 साल ले करे न, मान ले बाबू, तहाँ ले 3, 4, 5 साल हो गे बंद हे। हाँ, ओसना में नहीं होय वो। माने आज हमन ला 55 साल हो गे, रेगुलर कोई साल आड़ नहीं पड़े। ए हरे धारा प्रवाह चलत कार्यक्रम अइसे होना चाहिए। लखन सिया रामचंद्र की जय। एक उदाहरण बताएं, हमन ला तो कम से कम सब 50 साल हो गे रामायण गावत। हाँ, 50 साल हो गे, अभी 51 शुरू हो जाए। सियावर रामचंद्र की जय। तो देवराज इंद्र वज्र धारण करथे, अउ वही वज्र म घटोत्कच ला, ओकरे वज्र म घटोत्कच ला मारे रिहिस दुर्योधन अउ करण, अउ वही वज्र के द्वारा फिर हनुमान जी के ऊपर घलो, हाँ, प्रहार होय। तो वज्र कस लागही कइसे नहीं का, वज्र कस लागही त इतना भागी सुग्रीव हे। भगवान राम पेट को धर देखत हे, अब मारंव, तब मारंव, अब मारंव, तब मारंव, अउ जाके सुग्रीव कथे, "तैं मारहूं कहे त मैं चल देंव।" तैं ओला कहाँ मारे हे? ओ मोला मार डरिस हे। प्रभु, ओ जब ओकर मुटका पड़थे ना, पहिली घलो मोला अनुभव हे, ओकर मुटका कइसे लागथे तेन ह, ओला मैं जानत हंव। काबर दूध म जने हंव, तेकर सेती ल मही फूंक के पियत हंव, अउ ओकरे झझक म अलवा जलवा जियत हंव। लखन सिया रामचंद्र की जय। ओके। सज्जनों, तोर बल ल पाके, काबर भगवान राम कहे रिहिस न, सुना, कह सुग्रीव सुनहु रघुबीरा। हाँ, मोर बल कहते हैं, भरोसा कर सुग्रीव, चिंता मत कर, मैं हूँ ना, मैं हूँ। अइसे कहे रिहिस राम। आज भगवान राम करा आके कहाथे, अउ भगवान राम करा आके कहाथे, तैं तो नहीं मारे प्रभु, बस देखत रहे, ओती ओती का कहथे, फटाका फूटत रिहिस, हाथ गोड़ मोर टूटत रिहिस, नस बल टूटत रिहिस। भगवान राम कथे, तुमन दोनों भाई, हाँ, एके रंग रूप के हवव। एक रूप तुम भ्राता दो, एक रूप तुम भ्राता दो, तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सो। तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सोई। कर परसा सुग्रीव शरीरा। कर परसा सुग्रीव शरीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। सा ग रे ग सा ग रे ग सा ग रे प ग रे। सा ग रे ग सा सा ग रे ग सा ग रे प ग रे। रे म प नि ध सा ग म ध प नि रे ग प म सा ग रे। हे राम जी तोरे अधीना, हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी ह जिए नहीं जैसे पानी बिना, वैसे महूँ झन जिया तोर बिना, बस तोरे अधीना। हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी ह जिए नहीं जैसे पानी बिना, वैसे महूँ झन जिया तोर बिना, बस तोरे अधीना। हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन तोरे अधीन। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। सज्जनों, आज भी आदमी सकल ल देख के जान जाथे, तुमन दुनों झन भाई हो का जी? अइसे। माने आदमी देखथे तहले मुंह ले वो शब्द निकल जाथे, तुमन दुनों झन भाई हो का? नहीं, मैं ओकर लड़का। माने बाप ह छोटे छोटे हो जाथे, अउ बेटा होथे त नहीं हो? अरे मैं दुनों झन भाई एक हाथ रहे तुमन जी। अच्छा, अच्छा, ठीक है, वो सब बढ़िया, हाँ, सब बढ़िया। लखन सिया रामचंद्र की जय। त मैं हा बस अबक दबक बान ल छोड़थों, बान ल छोड़ों, बान ल छोड़ों। त तब ले तैं आगू म आ जावत न निशाना म, रेंज म। अब एती ल कहूँ मैं बान ल छोड़त हूँ, बान कहूँ तोला लग गे, हाँ, त पाप तो मोला लग गे। ते काम कर न भाई, चिन्हा रही, का चिन्हा? ए हार हे, तोर बर माला हे, ओकर बर हार हे। लखन सिया रामचंद्र की जय। का सुंदर सुंदर शब्द हे सियान, है ना? ओ दिन मोला बहुत झन बोलथे सर, त इतना छत्तीसगढ़ी कइसे बोलथस? मैं कहिथों दिल से बोलथों। छत्तीसगढ़ में रहिथों, है ना? अउ सियान मन कहे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथन हंड़िया हंड़िया, पहिरन भैया चंद्रा फरिया, दिखथन कइसन करिया करिया। प्रेम से बोल छत्तीसगढ़। जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हैं? सब भाषा ल बोल, छत्तीसगढ़ म रहिथस त छत्तीसगढ़ी दिल के गहराई से बोल। सब भाषा ल बोले में कोई रोक टोक नहीं है। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। त ओ टीकाकार हिंदी में बोलथे अउ हिंदी में फोर्स बहुत रहिथे। अउ छत्तीसगढ़ी में फोर्स नहीं रहे, ये लुस लुस ले रहिथे। हाँ, एकदम लुस लुस लुस। एकर से तेव ज्यादा सुहाथे। ठीक है, त वो मोला कहिथे, अब्बड़ छत्तीसगढ़ी में बोलथस, अब्बड़ छत्तीसगढ़ी बोलथस, तो एकदम वो रड़भड़, रड़भड़, भड़भड़, भड़भड़, लाइया छोड़थस। तो मोला शब्द खोजे लागथे, अइसे काहे सर? वो अच्छा टीकाकार हे, अच्छा टीकाकार हे। तो सब सियावर रामचंद्र की जय। आज परसा सीस सरोरुह कर परसा सुग्रीव सरीरा तनु भा। अब शरीर कइसना होगे? जेन बाली हा, जेन सुग्रीव ला कचरा समझत रिहिसे, आज उही कचरा ल भगवान छू दिस। अब छुए के बाद कइसे होगे वो कचरा हा? वज्र होगे। लखन सिया रामचंद्र की जय। अब भगवान के बान ह परिस त वज्र जइसे लागत रिहिस जेन बाली, तेन कइसन होगे? वो कचरा बरोबर होगे। हाँ, कचरा बरोबर परे रिहिसे का? भगवान के बान परिस तहले। परा बिकल महि सर के लागे, पुनि उठि बैठ देखि प्रभु आगे। ठीक। सज्जनों, इही रामायण में लिखा है, जो चेतन कह जड़ करई, जड़हि करही चैतन्य। जेन ह जड़ ला चेतन कर देथे, चेतनता म जड़ता ला देथे, हैं, अउ सज्जन ला दुर्जन बना देथे। भगवान के आवाज में, लाठी में आवाज, हाँ, नहीं रहे किथे। सज्जनों, गौतम नारी अहिल्या के ऊपर चरण कमल ल छुआइस, धुर्रा ल झर्राइस, ओकर दर्द दूर होगे। लक्ष्मण के ऊपर, हनुमान जी के मुड़ म, ओकरो मुड़ म हाथ लइसे मड़ा हे, ओकरो दुख दर्द दूर होय। समस्त बानर भालू मन ल एक नजर म देखे हे, उंकर दुख दर्द दूर होय। माने राम ह बोलथे तभो दवा काम करथे, कोनो ल छू देथे, कोनो ल देख लेथे, है ना? अउ ककरो करा मुस्कुरा देथे भगवान ह, सबके दुख दर्द दूर होथे। जेकर नाम हे अतका बड़ मंत्र हे गा। मंत्र महामणि विषम ब्याल के, मेटत कठिन कुवंक भाल के। राम नाम साचा, बिलई पीला बाचा। दुनिया बोलथे, पूरा छत्तीसगढ़ बोलथे, जेकर नाम में अतका शक्ति हे, अतका झन बइठे, सबके दर्शन मिलत हे। कोन हरे माध्यम? तो राम के नाम हरे माध्यम। होगे? जेकर नाम में अतका क्षमता हे, तो स्वयं वो राम में कतका क्षमता होही। तो सुग्रीव के शरीर ल वज्र बना दिस भगवान ह, लेकिन करबे का? दिया तरी अंधियार घलो होथे। हाँ, बाहिर म जेकर जीत होथे, तेकर अपन घर म हार होथे। दुनिया ल जेन अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। कइसे दिया तरी अंधियार होथे? त बइगा दूसरे घर जाके बइगई करथे, अपन घर बइगई। हाँ, ओकर मंतर काट नइ करे अपन घर म, ओकर मंतर हे, छू मंतर हो जाथे। हाँ, दूसरे घर फूंकही ओ। सुग्रीव के दरद ल दूर करे राम हा, लेकिन लक्ष्मण ल शक्ति बान लगिस। ओ दिन लक्ष्मण भगवान के गोदी म पड़े रिहिसे, ओ दिन भगवान राम के मंतर काम नइ करिस। लखन सिया रामचंद्र की जय। हो गे। हमन बाहिरेच म गाथन बजाथन माता राम हो, हमर तबला पेटी म जतका अपन बाजथे ना, जइसे भी बाजथे अपन अलवा जलवा, हाँ, मंजीरा घुंघरू मन हा, ये बाहिरे म बाजथे मन, घर म चिटपोट नइ करे। जब हमन चिटपोट नइ करन, त ये मन कहाँ चिटपोट करही? हो गे। त हमन बाहिरे म सुनाथन, सुना के जाथन न, त ओमन हावय, तेमन हमन ल सुनाथे। अइसे आय अलदग बलदग। लखन सिया रामचंद्र की जय। कोई विद्वान अपन घर म कथा नइ कहय, सीधी सी बात, 100 बात के एक बात। शंकरे भगवान के छोड़, उही अपन घर म कथा कहे हे अउ पार्वती ह सुने। लखन सिया रामचंद्र की जय। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। लखन सिया रामचंद्र की जय। जेन चंदा सूरज के दिया जलावे, बरे तेल बिन बाती के। मुँह नइये तभो गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी के। खावे बिन चाँव, रेंगे बिन पाँव, सरी बुता करे बिन हाथ के। झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान के। नहीं त भई, तारा हा बाली करा बोले, तीसरा ओ जगह कोनो नहीं रहिन, त राम कइसे जान डरिस होही? तो बिनु पद चले सुने बिनु काना, ये चौपाई के ये तुकबंदी हे, बोलत हों तेन। झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान के। भूखे जगाथे सब ल भले, खवा के सुताथे पलना मा। दशरथ महाराज सही गोहरा, बेटा बन आही अंगना मा। मिलखी के मया जस पुतरी बर, दौड़े गौ माता बछरू बर। जस रोवै मियारी पठरू बर, तस रक्षक राम चराचर बर। लखन श्री रामचंद्र की जय। कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। त माला पहिराए हे सुग्री ल भगवान राम, का के माला हे? त जगह ल पहिली देख न भइया, न वो कस्बा में हे, न नगर में हे, न नगर पंचायत में हे, न ग्राम पंचायत में हे, न वो जिला पंचायत में हे, न तहसील में, न थाना में हे, न वो स्टेट में हे। जंगल में हे ग राम ह। काबर? स्पष्ट आदेश रहिसे, 14 साल तक के तोला न ककरो घर में जाना हे, न ककरो नगर में जाना हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हे हरे भगवान राम के रहे बसे के। त जंगल में हवय, त जंगल में हवय त का के माला मिलही उहाँ? जंगल में हवय त फूल के माला मिलही। ठीक हे, सीता ल का के माला पहिराए? एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। होगे। अउ सीता ही पहिराए प्रभु सादर, अउ बैठे फटिक शिला पर सुंदर। जंगल में सुग्री हे त उहू ल का के माला पहिराए हे? ए हरे, जइसे जइसे देश वइसे वइसे भेष। जइसे खाए अन्न वइसे बने मन, जइसे धरे संग वइसे चढ़े रंग। पहिली संगत, ओकर बाद रंगत, तेकर बाद पंगत। लखन श्री रामचंद्र की जय। संगत के बाद रंगत होथे, पंगत कम होथे। पंगत कम होथे, खाना कहाँ खाथे? भाई के नहीं खाए मन, काबर नहीं खाए? ओ तो नंगत कन पिए हे। सब रामचंद्र की जय। नंगत कन पिए तेन खाही कहाँ? तो संग भल ते रंग भल, अइसे आय हो। हाँ, सज्जनो। अच्छा, अउ माला का, माला कोन ल पहिराए भगवान राम हा? तो अंगद ल घलो माला पहिराए हे, लेकिन ओला सोन के माला पहिराए हे, अवधपुरी में पहिराए हे। अंतर हे, जगह के हिसाब से भगवान चलथे, सबके मर्यादा ल ध्यान में राख के काम करथे। एकर सेती दुनिया भगवान राम ला मर्यादा पुरुषोत्तम राम के नाम से जानथे अउ दिल से मानथे। प्रेम से बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम की जय। अउ कितना सुंदर बात हे मानस प्रेमी सज्जनों, रामायण ह मर्यादित ग्रंथ हे अउ ये ह मर्यादित मंच हे अउ राम ह मर्यादा पुरुषोत्तम पुरुषोत्तम हे। तो मैं कथंव सब शब्द मन ल सुन सुन के अनाउंसमेंट होथे उद्घोषक मन से, ये मर्यादित मंच हे, मानस मंच हे, हे ना? मर्यादित मंच के मर्यादा कायम रखते हुए अब गायन वादन करें। यही सब शब्द महूं बोलथंव कि जब ये मर्यादित मंच हे, मर्यादित ग्रंथ हे, अउ आप सब महान आत्मा मन बैठ के श्रवण करत हव, तो आप सबके भी मर्यादा कायम रहना चाहिए। गायन भी मर्यादित हो, आपका वादन भी मर्यादित हो और आपका प्रवचन भी मर्यादित हो, और तब कहीं जाकर के मानस मंच की मर्यादा में कायम रहेगी। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, आज माला पहिरे भगवान राम हा, अब तैं अलग चिन्हाबे, अलग दिखबे तैं, अलग दिखबे। अउ अच्छा, पहचान आदमी ला स्वयं के पहचान बनाना चाहिए, बना के रखना चाहिए। कलाकार अपन विश्वास मजबूत रखना चाहिए। एक मौलिक शैली होथे, ईश्वरी देन, ओमा कोई बनावटी नहीं रहे, ओला संभाले के आवश्यकता नहीं रहे, पूरा 5 हार्स पावर में भागथे हो। हाँ, दूसर के नकल करबे, हाँ, तो दूसर के नकल करबे ना तो तब ठीक थैया होई। बिगड़े झन, बिगड़े झन, तो वही तो होथे, बिगड़े झन, बिगड़े झन। लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी। नकल बर सज्जनों, अब नाना प्रकार से दोनों भाई के बीच में लड़ाई चलत हे, हैं? अउ भगवान जब बल दे के भेज दिस सुग्री ला, तो भगवान के बल के ओला, हाँ, भगवान के बल के ओला भरोसा करना रहिसे सुग्री, नहीं, अपन छल मिला दिस उही में, बहुत छल बल। अउ छल के बारे में भगवान तो अनाउंसमेंट करे हे, भुजा उठा के बोले हे, मोहि कपट छल छिद्र न भावा। जब मैं ह बल दे हंव, तभो सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नइ हे, हैं? सखा सोच त्यागहु बल मोरे। हाँ, इही चौपाई सुरता करत रहेंव ओतका बेरा। सखा सोच त्यागहु बल मोरे। मोर बल ऊपर भरोसा कर राम सुग्रीव। त सुग्रीव सोचे, ये बाली ल मारहूं कहिथे, अउ ये बल भर ल बताथे, त एकर कर हावे तेन बल हे, अउ भैया बाली कर हावे तेन ह महाबल हे। बाली महाबल। तीन किसम के लिखाय हे सके जगह, जान रे। भगवान राम बोलिस बल, सुग्रीव बोलिस महाबल। अउ जब एके बार में सात ताल के वृक्ष ल गिरइस न राम हा, ओमे लिखाय हे अति बल। लखन सिया रामचंद्र की जय। देखि अमित बल बाढ़ी। हाँ, अब मार डरही भैया ले, अब मार डरही। भगवान काकर करा कतका बेर कइसना व्यवहार करही अउ कितना सुंदर व्यवहार करही, एला कोई नहीं जाने। भगवान राम जान डरिस। मैं बल शब्द बोलेंव त सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नहीं होइस। एकर सेती अपन बड़े भाई बाली के महाबल ल बतावत हे, त मोला अमित बल के प्रयोग करे बर लागही, ताकि सुग्रीव अमित बल ला देखही अउ देखही तब एला विश्वास होही। काबर कान के सुने अउ आँखी के देखे, जमीन आसमान के अंतर पड़थे। होगे? लखन सिया रामचंद्र की जय। अउ जब दिल से हार गे, दिल से हार गे सुग्रीव ह, बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी। अउ हरि के सुरता कब करथन? जब सबो डहर ले हार जथन, तब करथन, हे राम, अब का होही भगवान, का होही भगवान? आदमी दूसर के छानी के, दूसर के बारी बियारा के मखना रखिया ल चोराथे अउ पकड़ा जथे, त अंदर हो जथे। अउ चोराए बेरा ओह आजू बाजू भर ल देखथे चोर मन ह। आगे पीछे ल देखथे, आजू बाजू ल देखथे, ऊपर डहर भर ल नहीं देखे। दुनिया के कोनो साथी चोर घलो ह, ए मोर विचार हे भाई, ऊपर डहर ल नहीं देखे, ऊपर डहर ल कोनो देखही ना, हाँ, त वो दूसर घर के रखिया ल नहीं चोरावे। जब वो अंदर हो जाथे ना, त पारा मोहल्ला के मन देखे ल जाथे, त उही ल पूछथे, धंधाए तेन ल। त जमानत उमानत को कब होही तो? अब ऊपरे वाले जानही कका। हाँ, त माने आधा रखिया ल उही ल दे होबे ते। हैं? दू ठा रखिया ओला दे होबे, या दू ठा रखिया दे दे होबे। ऊपरे वाले जानही, रखिया चोराए त अतके बेर खाल्हे वाले ल देखत रहे। उही रखिया चोराए तेकर पहिली ऊपर वाले देख लेथे। अब धंधा गे, तब कहाथे, जमानत होही धनी तो ले। अब ऊपरे वाले जानही कका, त ऊपर वाले का जानही? त जमानत होही धनी तेन ले। ये बड़ा विचित्र दुनिया भाई, लखन सिया रामचंद्र की। द्रौपदी कब सुरता करिस भगवान के? जब हार गे तब। गजराज कब सुरता करिस? लड़त लड़त गज हारे, गज की टेर सुने रघुनंदन नंगे पैर पधारे। पुनः एक बार आप सबके, अउ तब भगवान राम बाली के हृदय में मांझ, मांझ लिखाय हे, मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। हृदय मांझ सर तानी। अब मांझ कितना सुंदर शब्द हे, हैं? मांझ इतना सुंदर शब्द हे, ये हमर छत्तीसगढ़ी में बोलथन सर, कोन रापा झोहन मंझोत मंझोत में मढ़ा हे रे? इतना प्यारा शब्द हे। अब एला तें पाठ्यक्रम में खोजबे त जुग नहीं मिले। ये गांव देहात के शब्द हे, हमर घर के गोठ हे। कोन हे, का कहते, बर्तन भांड़ा एकदम मंझोत मंझोत में मढ़ा हे। मंझोत, त उही हरे मांझ, मांझ माने मंझोत, मंझोत माने बीच, बीच माने सेंटर। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, एक अंतिम भजन के साथ आप सबके पुनः पावन चरणारविंद के सादर नमन करते हुए आशीर्वाद की अपेक्षा, अउ एक बार पुनः मोर परम आदरणीय सम्मानित, मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला, काबर तैं मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे। मोला पान प्रभु मोरे, अइसन काहे गुना, काबर तैं मारे मोला, काबर तैं मारे मोला पान प्रभु मोरे, अइसन काहे गुना, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। वो बाली के भाव ल गावत हंव। अउ बताएंव न मैं, कहीं न कहीं घूम फिर के वो बिल्कुल तीर तखार म रहिथंव। एला मोर आत्म संतुष्टि मिलथे, मोला लगथे कि हाँ, एक दू चौपाई रामायण गाए हंव। काबर चंदखुरी आए हन, तो हकीकत में हमन गाना गाए बर नहीं आए हन। मोर दिल में बैठ गे, दिमाग में बैठ गे, हमन इहाँ रामायण गाए बर आए हन। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। बाली पूछत तेकर भाव हे, तोर का बिगाड़ेंव मैं, तोर का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। हो। सुने रहेंव तोला ए संसार के सियान ए। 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 देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। एक झन बरबरा, एक झन बरबरा, एक झन बर पथरा, काबर तैं मारे मोला। एक झन मारे मोला बान प्रभु मोरे, अइसन काहे गुना, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। तोर का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहें तेला बता, काबर तैं मारे मोला। दीनबंधु रघुराई सुख धाम तोर नाम हे। दीनबंधु रघुराई सुख धाम तोर नाम हे। तैं जान तोर काम जाने, मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने, मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने, मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने, मोर तो बैकुंठ धाम हे। हे जग तारन तैं, हृदय प्रीति मुख बचन कठोरा। अब बोला बचन राम की। हे जग तारन जम्मो कारन ला समझा, काबर तैं मारे मोला। हे जग तारन जम्मो कारन ला समझा, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान प्रभु मोरे, अइसन का हे गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान प्रभु मोरे, अइसन का हे गुनाह, काबर तैं मारे मोला। जुन्ना होगे कलाकारी, एक लाइन में अपन बर गावत हंव। जुन्ना होगे कलाकारी बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। जुन्ना होगे कलाकारी बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। तइहा जमाना के गाना बजाना हो, तइहा जमाना के गाना बजाना, नहीं तो पटदारी गा मोर, नावा नावा संगवारी मोला। गुना होगे भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी बाबू। रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास महाराज की जय। सकल संत समाज की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। कौसल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। कौसल्या बंदौ कौसल्या दिशि प्राची कीरति जासु सकल जग माची। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावौं सिया राम के प्रभु हनुमत हो सहाय। साधु संत के चरण लगूं, साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। नी रे ग नी रे ग म ग, नी रे ग म प, प म ग, नी रे सा। नी रे ग म ध नी, म ध नी, ध नी रे सा। प म। ग म ध नी, म ध नी, सा रे सा नी ध प म ध प म ग रे सा। प म ग रे ग, नी रे प म ग रे ग, नी रे प म ग रे ग, नी रे प रे सा। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। मैया हो, मैया वो, अचरा के दे छइहां वो। मैया हो, मैया वो, अचरा के दे छइहां वो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छइहां हो। मैया सुमति गोमति के देवैया। सुमरि सुमरि लागों पैया, सुमति कुमति के देवैया। हर ले कुमति धरैया बेद चार। हर ले सुमति धरैया बेद चार। ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। झननन करत वीणा के झनकार। झननन करत वीणा के झनकार। ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। ओ निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के दे छैया हो। प्रेम से बोल वीणा वादनी सरस्वती मैया की जय। सकल संत समाज की जय। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। परम पावन धाम अयोध्या धाम हमर हे, अयोध्या धाम के समान पावन धाम चंदखुरी की जय। पुरुष बली नहीं होत है, समय होत बलवान। टाइम is money, अइसे बोलथे। ज्यादा नहीं, एक कनी। टाइम is money, माने समय कीमती हे, समय महान हे, समय बलवान हे, समय मूल्यवान हे। जीवन अमूल्य हे, समय मूल्यवान हे। समय के मूल्यांकन करना चाहिए, समय की कीमत करना चाहिए। आप सबके पावन चरणारविंद में चंचल मानस परिवार टोनाटार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। सब कोनो हृदय से नमन भजन ला स्वीकार करहू, आशीर्वाद प्रदान करहू। अउ जितना बोलहूँ कम हे, काबर व्यक्तित्व की ऊंचाई बहुत बम हे हमर। परम आदरणीय सम्मानित परम श्रद्धेय गुरुदेव, गुरु गोविंद दोउ खड़े काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो बताए। सात समुंद की मछरी करौं लेखन सब बनराई, अउ धरती सब कागज करौं तो गुरु गुन लिखा न जाए। परम श्रद्धेय गुरुदेव मुन्नालाल देवदास जी, जेकर एक विशेष कृपा रहिथे, है ना, हमर ऊपर में आपके आशीर्वाद रहिथे। जरूर सरेखत रथव, सरेखत रथव। एकर बर आपके पावन चरणारविंद में सत सत नमन, कोटि बार प्रणाम। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अउ हमर छोटे परम प्रियवर भ्राता श्री अशोक कुमार साहू जी, हृदय से बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। अउ एक परिचय पत्र में भी अनाउंसमेंट होइस हे, हमर मन के उद्देश्य का हे रामायण गाए के। तो रामायण गाए के उद्देश्य हे संत दर्शन। तो संत दर्शन में कोन हरे? जतका एती बैठे तेने मन संत हो, लखन श्री रामचंद्र की जय। तुम्हरे मन के दर्शन हे तेने ह दुर्लभ हे, बहुत दुर्लभ। अउ भगवान शंकर भी ये बात, माने उद्देश्य के बारे में घलो दो शब्द बोलना मोर फर्ज हे। संत दर्शन तो कइसे संत दर्शन? तो जेने जगह राम कथा होथे, तेने जगह के संत समाज कहिथे। बाकी वो हमर देश के हमर आधार स्तंभ मन आथे ना, महोदय जी मन आथे, चाहे प्रधानमंत्री हो, मुख्यमंत्री हो, राष्ट्रपति हो, कोई भी आथे, वो जगह के भीड़ भाड़ ला कोनो संत समाज नहीं कहे। एक बार अपने बर ताली बजा देथन। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। शंकर भगवान बोले माता पार्वती करा कि गिरिजा संत समागम अउ सम न लाभ कछु आन। संत समागम अउ संत दर्शन के समान संसार में कोई अउ दूसर लाभ नहीं हे। भगवान राम बोले हे, सब झन जानत हव अउ तुमन जानत हव, त तुम्हरे मुंह ले सुन के महूं जानत हव कि प्रथम भगति संतन कर संगा। संत मन के संगत में बैठना चाहिए सौरी, त उहां का होथे? त उहें तो मोर कथा होथे। ठीक हे, दूसर रति मम कथा प्रसंग। काबर सत्संग में ही मोर कथा होथे, तो सत्संग में बैठना चाहिए अउ मोर कथा होवत हे, ओला दिलो दिमाग में बिठाना चाहिए। पहिली बइठे ल सीखे, तेकर बाद बिठाए ल सीखे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अब आप सब अगर संत मन बइठे हव, ठीक हे, ये रामायण गंगा हे, जतका दिखत हव नजर भर, वो समाज गंगा हे, अउ चित्रकूट में हे तेन मंदाकिनी गंगा हे, इलाहाबाद में हे तेन ह सुरसरी गंगा हे, पताल लोक भोगवती गंगा, ऊपर में सुरसरी गंगा, ठीक हे। ये समाज घलो गंगा हे, अउ इही गंगा के दर्शन बहुत दुर्लभ माने गे हे। अब ये दुर्लभ ह फेर सुलभ कब होथे? त दुर्लभ सुलभ तब होथे, जब राम के कृपा होथे अउ पूरब जनम के पुण्य उदय होथे, तब ये दुर्लभ सुलभ होथे। रामचरित मानस इही मोर गाए के, बजाए के, सुनाए के आधार हे। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीप भरत खंड आर्यावर्त भारतवर्ष एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। रघुबर पूरन काम की। पूरन हुई शिक्षा रघुवर पूरन काम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये राम श्री रामायण गंगा की जय। पहिली के वंदना गीत गाए हंव, तेन माता सरस्वती के सेती हो गे। अब आए तेन काकर सेती हे, त माता के नाम से तो आए हन, नहीं सर? माता के नाम से आए हन आज। अब कल कौशल्या तिथि हे, मातृ नवमी, अउ कौशल्या के जन्म तिथि नवमी, भगवान राम के जन्म तिथि नवमी, अउ सीता माता के जन्म तिथि नवमी। 9 के आंकड़ा में, ठीक? अउ 9, त 9 के आंकड़ा में रामचरित मानस में वंदना होय। पहली सरस्वती, गणपति, पार्वती, चौथा में कैलाशपति, पांचवा में गुरु, छठवां नंबर वाल्मीकि, सातवां नंबर हनुमान जी, आठवां नंबर सीता अउ नौवां नंबर राम जी। लखन श्री रामचंद्र की जय। ये 9 के आंकड़ा हे। 9 में नवधा भक्ति भगवान राम माता शौरी ल सुनाय हे, नवधा भक्ति कहौं तोहि पाही, अउ सावधान सुनो अउ धरू मन माही। उही ल सुंदर किथे, सुंदर। काहे रे सुंदर? सुन, धर, कर, अंदर। अतका मिला के होथे सुंदर। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। माने हर शब्द के अर्थ हे, खोजन नहीं, गौर नहीं करन। नौ बार जय शब्द के उच्चारण करके परशुराम जी राम के वंदना करिस जनकपुरी में, धनुष यज्ञ में। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, श्री राम तुम्हारी जय हो। शंकर मन मानस के मराल, सुख धाम तुम्हारी जय होवे। जय महेश मुख मानस हंस, जय महेश मन मानस हंसा, करौं काह मुख एक प्रशंसा। नौ बार जय शब्द के उच्चारण करके वंदना करे, 9 के आंकड़ा हे। अउ कल के तिथि हे तेन हर 9 में हे, मातृ नवमी, ठीक हे। अउ 9 में तो मारीच ह प्रसंग में लिखाय हे, 9 से दुश्मनी नहीं करना, तब मारीच हृदय अनुमाना, अउ नवहि विरोधे नहीं कल्याणा। 9 से कहूं दुश्मनी करे, हां त फेर मरे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ 9 ले कहूं 10 पूर गे, हां त जान लो ओकर साग भात चूर गे। ओकर 9 ले 10 पूर गे होही, तेला हमन काय करो भाई, नहीं कहिथे। किष्किंधा कांड के प्रसंग मिले, लेकिन माता कौशल्या के भी नाम से मोला गाए बर लागही एक ठन गीत। सरस्वती माता के सेती गीत गाए हंव, अउ रामायण के सेती, तेकरो सेती गीत गाए हंव। जतका झन बइठे हो, तुंहरो सेती गीत गाए लागही। अउ पितर महोत्सव हे, त पितर देवता मन के सेती घलो गीत गाए लागही। मोला तीन चार ठन हे, माने, काय के थोड़ा टीवी में चैनल हे ना, हां, तीन चार चैनल एक साथ चलाए लागही। लखन श्री रामचंद्र की जय। हमर मुन्ना सर कहिथे, टीका तो ही करे कर भाई, अइसे कहिथे। हां, नहीं तो हल्का हो जाथे कहिथे। तैं कहिथस त हल्का होथे, नहीं कहा त हल्का होथे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अउ जतका गुरुदेव बइठे हो, सबो झन बर घलो एक ठन गीत गाए लागही। भगवान शंकर गुरुदेव हे, गुरु मन तो सब बइठे छव, ठीक। तो बाली हा तारा ल कहाथे, अउ तारा का किहिस तब बाली कहाथे। तो बाली कहाथे दोहा क्रमांक 7। अउ 7 में सप्ताह हे, सात कांड के रामायण हे, अउ रामायण लिखइया घलो ते आय के तिथि ह 7 हे, अउ जाय के तिथि घलो ह 7 हे। श्रावण शुक्ला सप्तमी तुलसी तजे शरीर। अउ साते बीतक शरीर हे, अउ साते बीतक शरीर ह साते भांवर किंदरे हे, चाहे मड़वा घर में होय, चाहे मरघटिया में होय। अउ साते भांवर किंदारे लागही ओला। अउ उही दिन के किंदरत हन तेन आज ले। किंदरत हन। हमन एती ल जाबो, तेती ल जाबो, अइसे सोचे नहीं। हाँ। माठ होके जाही, कि एमन इतने अइसे आबो। तो किंदरते तो हमन। लखन श्री रामचंद्र की जय। प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, पतिदेव तुमसे विनती करती हूँ। आँखों में छा रहा अंधेरा है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। आँखों में छा रहा अंधेरा है, पतिदेव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। ये तारा के भाव हे। थोड़े गाओ जैसे हो। ओकर भाव ल हमन मंडली वाले, एकर सेती हमन प्रसंग से, हाँ, प्रसंग के चलते ही आपको सुनाना है। तो तारा के कहे के भाव है, अतुलित बल है उनकी बाहों में, अतुलित बल है उनकी बाहों में, न जाने कितने वीर हारे हैं, न जाने कितने वीर हारे हैं। एक अकेले वीर त्रिशिरा को, एक अकेले वीर त्रिशिरा को, खर दूषण के संग मारे हैं। एक अकेले वीर त्रिशिरा को, एक अकेले वीर त्रिशिरा को, खर दूषण को संग मारे हैं। काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं। काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं। राम जगत के जन्मदाता हैं, राधे देव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे अर्जी करती हूँ। ये कैसा हो रहा तमाशा है, पति देव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ तुमसे विनती करती हूँ। तारा राम ल देखे नहीं हे, प्रसंग के हिसाब से पता चलथे, न राम हा, न तारा ल देखे हे, न तारा हा राम ल देखे। राम लक्ष्मण दोनों भाई कहाँ हे? तो ओमन तो दोनों भाई रोशनगिरी पर्वत में हे। या सुग्रीव करा हे अभी फिलहाल भगवान राम हा, तो ऋष्यमूक पर्वत में हे। आगे चले बहुरि रघुराया और ऋष्यमूक पर्वत नियर आया। कांड के नाम किष्किंधा कांड, और किस माने बानर कांड, ते बानरों का कांड है। किसके कंधे पे किसकी जिम्मेदारी, ऐसे। लखन सिया रामचंद्र की जय। युवराज की जिम्मेदारी, पद की जिम्मेदारी अंगद के ऊपर आ गए, राजा के जिम्मेदारी वाले पद ह सुग्रीव के ऊपर में आ गए। राज दीन्ह सुग्रीव कहाँ, अंगद कहाँ युवराज। अब भगवान राम के पूरा कारज करे के सारी जिम्मेदारी हनुमान जी के ऊपर में आ गए। आगे तो नहीं आगे? राम काज लगी तव अवतारा, और सुनत ही भयो पर्वताकारा। तो किस माने बानर और कांड माने बानर के यह कांड है। जेने कांड से रामचरित मानस में हनुमान जी महाराज के पूरा चरित्र प्रारंभ होथे। बालकांड में, तो बालकांड में हनुमान जी की वंदना होय। महावीर बिनवो हनुमाना, और राम जासु जस आप बखाना। अब तारा समझे चरण पकड़ के, तारा चरण, तारा तेन पांव पकड़ के और निवेदन करिस बाली करा कि पतिदेव, सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, और ते दो बंधु अतुल बल शिवा। ओकरे अभी ये का कथे अनुवाद गावत रहे मैं गाना। अतुलित बल है उनकी बाहों में। पंचकन्या में शामिल हे तारा। अउ पंचकन्या, तो पंचकन्या काबर कहिथे? तो पांचे झन हे करे। कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी। अउ जइसे आज तारा बाली ल समझावत हे, हाँ, तो कुंती में मंदोदरी घलो हे, रावण ला समझाए हे, लेकिन मंदोदरी कहना रावण नहीं माने अउ तारा कहना ला बाली नहीं माने, हाँ, तो जमीन में गिरे हे। लखन जी रामचंद्र की जय। काबर रावण बर घलो अभिमानी शब्द लिखाय हे सर, अउ बाली बर घलो अभिमानी शब्द लिखाय हे। अस कहि चला महा अभिमानी। अब अभिमान करही माने ओह मुड़ भरसा गिरही। काबर दुनिया बोलथे, घमंड का घर खाली होता है। एक अभिमान होथे, एक स्वाभिमान होथे। स्वाभिमान गिरन नहीं दे, अभिमान ऊपर उठन नहीं दे। अभिमान गिराथे अउ स्वाभिमान ऊपर उठाथे। प्रेम से बोल भारत माता की जय। तो घमंड नहीं करना चाहिए। मैं तो यहाँ तक कि एक दिन सोचत रहें, अगर मैं महूँ कहूँ कहत हँव, मोला कहूँ कहिबे ना गुरुदेव, तो मोला 5 पैसा घमंड नहीं है, हाँ, तिहू घमंड के श्रेणी में आथे। मोला घमंड नहीं कहिके घमंड है, मरबे ते। एकर ले भगवान कर निवेदन करथंव, अब प्रभु कृपा करो ये भांति, सब तजि भजन करौं दिन राति। हा जग एक बीर रघुराया, कबहुँ न मोरि बिसारेहु दाया। दीन दयाल बिरज संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। एला गुनगुनावत रथंव। तो मोर कहे के तात्पर्य हे, बाली बहुत बड़े बलशाली हे। राम सेन धीर हनुमान सेन बीर अरु, बाली से लड़ैया न तो क्रोधी भृगुराम से। राम जइसे कोई धीर नहीं हे, हनुमान जइसे कोई बीर नहीं हे। काबर रामचरित मानस पूरा सात कांड में अगर महावीर किथे त मात्र हनुमान जी ल किथे, न लक्ष्मण ल महावीर लिखाय हे, न राम बर महावीर लिखाय हे, हनुमान जी महाराज बर महावीर लिखाय हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। लक्ष्मण पूछिस किथे तुलसीदास जी ला, कइसे तैं लिख दे जी, धरती ल मैं बोहे हंव, तेला बीर किथस, तीन लोक ल भइया बोहे हे, त ओला रघुबीर किथस, अउ ए पार ले ओ पार समुद्र म छलांग लगा दिस, ओतकेच भर बर हनुमान जी ल महावीर लिख देते हैं। सीरियल ला डोला रहे कहते हैं आगे पीछे। तुलसीदास जी कथे नहीं, बने लिखे प्रभु, शंकर भगवान जांचे हे मोर लिखे रामायण ला। अउ पूरा 100 बटे 100 नंबर दे हे, दस्तखत घलो करे हे, आशीर्वाद घलो दे हे। त लक्ष्मण पूछिस, त फेर हनुमान जी ल महावीर काबर किथस? तब तो बताइस हे तुलसीदास जी ह, धरती ल कोन बोहे हे? त लक्ष्मण कथे, मैं बोहे हंव। हाँ, त ओकर सेती तैं बीर हस। अउ तीन लोक के वजन ल कोन बोहे हे? भइया राम बोहे हे। हाँ, त ओ रघुबीर हे। अउ दूनों झन बीर ल कोन बोहे हे? एक बार ताली बजा दो। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। तैं धरती ल बोहे हस त बीर हस, ओ तीन लोक ल बोहे हे त रघुबीर हे, त दूदी झन बीर ल एक झन बोहे हे त महावीर नहीं होही? त ओ लिखे तेला काटंव, कट मत करव प्रभु, तुलसीदास जी कहाथे। लक्ष्मण कथे नहीं, कट मत कर, तोर लिखना सही हे, मोर देखना गलत हे। प्रेम से बोल लखन लाल की जय। सज्जनों, ये हो हनुमान जी महाराज हे। तो बाली जइसे कोई लड़इया नहीं हे अउ परशुराम जइसे कोनो गुस्सा करइया नहीं हे। आज तक के ओकर रिकॉर्ड ना कोनो तोड़े हे, ना कोनो तोड़ सके। खर कुठार मैं अकरुण कोही, आगे अपराधी गुरु द्रोही। मैं जेन बोलथंव तो बताए ना, मैं गाए बजाए के सबके आधार ही हे। मैं कहीं न कहीं, कहीं न कहीं कोई न कोई दोहा चौपाई टच में, कवरेज एरिया में, तीर तखार में, मेड़ो राही में रहिथंव। लखन सिया रामचंद्र की जय। अभी के लइका ल ते मेड़ो राही के जिंदगी नहीं जाने हो। काला कथे मेड़ो राही, हाँ, कवरेज एरिया फट ले समझियो। लखन सिया रामचंद्र की जय। मैं तोला बंदौं, ये कौशल्या मैया के सेती। कौशल्या महतारी, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे। तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी ओ, मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं, कौशल्या महतारी। चौथापन मा नैमिषारन मा, पति संग करे तप भारी। चौथापन मा नैमिषारन मा, पति संग करे तप भारी। जीव ला जरो बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे महल अटारी। बेटी बेटा के मोह मया संग, कठिन तपस्या म तन ल तिपो के हो गज चक उजियारी हो, मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। जी ला जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। जी ला जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। बेटा के संग संग लाखों म एक झन, बेटा के संग संग लाखों म एक झन, बहू हे जनक दुलारी हो। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। तोर कोरा म राम खेलत हे। तोर कोरा म राम खेलत हे, देव के किलकारी हो, मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। ललना धन हे कौशल्या रानी आज प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज प्रभु ला बेटा पाए। देव किलकारी तोरे, देव किलकारी तोरे, अंगना म हो मैया, झूला झूले तोरे पलना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म हो। देव किलकारी तोरे, देव किलकारी तोरे, अंगना म हो मैया, झूला झूले तोरे पलना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म हो। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म हो। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। सियान मन के जइसे देखे तइसे तापे अउ समय के अनुसार ही गायन वादन करे के। समय समय को देख के जो जन गावे राग, मान बढ़ाई वा मिले उपजे अति अनुराग। अइसे कलाकार मन ला ध्यान देके कलाकारी करना चाहिए, अइसे सियान मन के शब्द हे। अउ सीता हरण के प्रसंग चलत हे, दशरथ मरण के प्रसंग चलत हे, मैं बिहाव गीत लगाहूं, नहीं फबे। सियावर रामचंद्र की जय। हो गया सज्जनों, नौ ठन रामचरित मानस में व्याकरण में माने नौ ठन रस हे। हो गए। कह बाली सुन भीरु प्रिय, माने इतना सुंदर बोलत हे बाली ह, तुमन डरपोकनी होत हव। मोर सामने आज तक कोनो योद्धा आके, माने मोला ललकारे के घलो हिम्मत नइ करे। त बाली ल सोचना रिहिस ना कि जेन छोटे भाई सुग्रीव ह अभी तक शकल दिखाना भी पसंद, माने शकल दिखाए के बारे में सोच नइ सकत रिहिस, मोर दुवारी में आए के बारे में कल्पना नइ कर सकत रिहिस, जागत ल कोन कहे, सपना घलो मोर संग लड़ाई करे के बारे में सोच नइ सकत रिहिस। आज वो आके माने चैलेंज करत हे, चुनौती देवत हे, त कुछ न कुछ तो बात हे, ए बाली ल सोचना रिहिस। अब ये बात ल मंदोदरी महारानी तारा जानत रिहिस, पंच कन्या में शामिल हे। अउ पांचों कन्या के नाम के सुमरन करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी बताए गए हे। तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी, कुंती और द्रौपदी, ये पांच झन ला विधवा नहीं माने जाए। विधवा होए के बाद भी सारी दुनिया गंगा मैया के समान, गंगा जल के समान परम पवित्र स्थान दे हे, है ना? परम पवित्र वो मन ला स्थान दे हे अउ कन्या के रूप में दुनिया स्वीकार करे हे। प्रेम से बोल पंच कन्याओं की जय। तेन में शामिल हे तारा। अब तारा राम ला नहीं देखे, राम ह तारा ला नहीं देखे, दोनों भाई कहाँ हे? तो सुग्रीव करा पंपा, किष्किंधा पर्वत में। तो काय कहाथे तारा? सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, ते दोउ बंधु अतुल बल सीवा। अउ तहीं हस त मैं हूँ, तैं नहीं रहिबे त मैं कहाँ रहूँ? पति हे तब गति हे, पति नहीं हे यहाँ तो फिर दुर्गति हे। लखन सिया रामचंद्र की जय। पांच पइत मरथे महतारी मन, तुमन हिसाब पाए हो धन नहीं। हमन टीका करथन त हमन दुनिया भर के कई ठन वही बात हे, है ना? सब पढ़े लागथे, सुने लागथे, मनन चिंतन करे लागथे। शादी के पहिली कुमारी कहलाथे तो पिता के सुरक्षा में रहिथे, शादी के बाद वो ककरो नारी कहलाथे, जीवन संगनी कहलाथे। अब वो कुमारी नहीं कहलावे, अब वो ककरो प्राण प्यारी कहलाथे तो पति के सुरक्षा में रहिथे। बेटी बेटा जब धराधाम में जन्म देथे तो डायरेक्ट महतारी कहलाथे। जब तक जिंदगी के सफर में कदम से कदम मिलाते हुए पति देवता साथ साथ चलथे तो सदा सुहागिन कहलाथे, सौभाग्य कांक्षिणी कहलाथे, पुत्रवती कहलाथे, गृह लक्ष्मी कहलाथे। और बीच मझधार में अगर पति देवता साथ छोड़ देथे, अब वह विधवा कहलाथे। और एक दिन जब दाना पानी दुनिया से उठ जाथे, अब वह स्वर्गीय कहलाथे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। पांच पइत मरथे, ऐसे मोर व्यक्तिगत विचार, माने यह हिसाब हे। बाकी वो प्रबुद्ध वर्ग मन बैठे, पुनः मैं हाथ जोड़ के नमन करत हूँ, सुधार कर लेहू मोर। काबर तुहरो बर एक ठन गीत गाथंव मैं। अच्छा, तुहरो बर इसे कहिथंव, तेला बिल्कुल माने, ए मोर प्रिय बोली भाखा हे। त तुमन कतका बेर निकलहू सर, अइसने वाला में। हाँ, आप मन कम निकलथे। हाँ, आप इसे कहिथव ना, ते फैसला तैयार हो जाथे। माने एक करार में मैं खड़े हंव, ओ करार में गुरुजी खड़े, अइसे लागथे। त तें कतका बेर आबे सर, अइसे? हाँ, त अइसे लागथे, मैं बिल्कुल छाती में ओढ़े हंव। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। और पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अपना। ठीक है, माने तुम बोलना भी अपमानजनक नो हे, आप बोलना भी अपमानजनक नो हे, लेकिन जहाँ अपनत्व भाव आथे, वो जगह फिर ये सब दूरी, ये फासला ह खतम हो जाथे। अंग्रेजी में तो कलेक्टर ल घलो you are और कंडक्टर ल घलो Where are you going? Hari, अइसे, वो बरी ले बर जात हो, हरी। त इसनो काय शब्द हे, जेन का कथे, छोटे बड़े ला एक मई कर दे। लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तुहरो बर एक ठन गीत गाथंव मैं, मैं कहे ना चार पांच ठन चैनल चलाहूं कि जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर, सुधार होही मोर, तुहार होही सोर। तुहार होही सोर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर, तुहार होही सोर। जथे। बड़े बड़े मन के जुबान चुप जथे। बोली भाखा अधरे अधर मा रुक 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 जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। डरे डर म कारी पसीना छूट जथे। थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे। कर देहू क्षमा के मंदिर, तुमन ला सब कहिथे। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। धन मोर तकदीर ये तन ला पाए हंव। धन मोर तकदीर ये तन ला पाए हंव। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हंव। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हंव। लड़त रहिस भाग जेन सत्संग म आए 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 हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए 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 हंव। राम के दुआरी देवारी होली हे। कोठी डोली ककरो ओन्ना ना खाली झोली हे। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। जम्मो सत्संगी अरजी ला झोंका मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोका मोर। तुंहर होही सोर। तुंहर होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुंहर होही सोर। तुंहर होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। नारी में आठ अवगुण माने गे। एला रावण बोले, मंदोदरी करा बोले। मैं रेंगथंव धरती हिलथे, अउ तें उंकर नाम से हिलथे। मेरे पग पग चलने से पृथ्वी धंस धंस जाती है, मात्र अट्टहास के करने से गर्भपात हो जाती है। ऐसे बलवान रावण की तू पत्नी है अउ डरती है। तारा ल बाली कहाथे, डरपोकनी हस तें। त हिम्मती घलो होथे नारी जाति ह, अउ डरपोकनी घलो होथे। हाँ, टेटका कुरकुरा देथे, शरीर कुरकुरा देथे। हाँ, लेकिन जेन जगह ओमन रोमिहा देथे ना, हाँ, त अच्छा अच्छा सियान मन घलो ना पाँव परो दाई तोर में, हाँ। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, बिल्कुल माने, वो एक झन कर तो 10 झन सियान का नहीं लागे सके। ये तय हे। अउ तब दुनिया बोलथे सर, नारी संग देवता हारे, दुनिया हारे। अब एला अउ कहे जा सकथे, पुनिया संग दुनिया हारे। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? नारी छल के पार न पावे, ब्रह्मा विष्णु महेश, तिरिया नर के काल ये थक गे चारों वेद। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ, नारी के कारण राम लंका चढ़ आए हैं, नारी के कारण नारद जी बानर जैसा रूप पायो, अउ नारी के कारण भगवान शंकर भस्मासुर को जलायो है। सियान, आज रावण हे, बाली अइसे बात आवत हे, भयंकर भक्त टाइप के घलो बोलत हे, समदर्शी रघुनाथ, ये काकर भाषा हे? ये टीकाकार मन के भाषा हे, सिधवा मन के भाषा हे, ये बाली के भाषा, ये ज्ञानी के भाषा नो हे, भक्त के भाषा नो हे। ठीक हे, वो समदर्शी ना, हरि व्यापक सर्वत्र समान, एकदम प्रवचन करत भी बाली हो जावे। वो समदर्शी तारा, वो समदर्शी हे। काबर? त राम ह सबके अउ सब ह राम के। हैं? महाराज प्रेम भूषण शुक्ला जी गाथे, हम राम जी के, राम जी हमारे हैं। ठीक हे, हम राम जी के, राम जी हमारे हैं। एला भले ओकर ले मुंह के सुन के मैं गा दे, मोर मुंह के सुन के ए गा दे, गए सब तभी अब लागे उतरे बर जीवन में। आदमी हा आरती मेर कहत हे सर, आरती होवत हे कोई भी देवी देवता के, तन मन धन सब तुझ, हैं, सब तेरा, हैं? अब क्या लागे हे? तुझको अर्पण, अइसने कहिथे, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तन मन धन सब अर्पण, अइसने कहिथे। अब आरती करे के बाद आदमी कहूँ बाहर निकलथे पंडाल ले ना, अरे त चंदा मांगे बर आए रहेन तोरे करा गा दुर्गा माता के, त कहाँ यार 5 पैसा नइ कहिथे। अब आरती में तन मन धन सब, वो उही मेर के पंडाल अंदर के। ओ पार निकली तन कसम से तोला 5 पैसा नइ मिले। लखन श्री रामचंद्र की जय। कथनी करनी भिन्न जहाँ है, धर्म नहीं पाखंड वहाँ है। आज काय कहाथे बाली हे, समदर्शी रघुनाथ, वो बराबर सब ल मानथे हो, वो भेद नइ करे हो। ठीक हे, हमन भगवान ल भुला जाथन, लेकिन भगवान हमन ल नइ भुलावे। अतका नजर भर तुंहर दर्शन मिलत हे, ठीक हे, त सही में कहीं न कहीं, कहीं न कहीं भगवान के असीम कृपा हे। अउ महूं ल पूरा विश्वास होथे, एहसास होथे, अनुभव होथे कि जरूर हम कोनो जनम में अच्छा करम करे रहे। अउ तब तुंहर दर्शन पावत हन, अउ जरूर अच्छा करम करे रहेन, तभे भगवान के कृपा होय, अउ तब तुंहर दर्शन पावत हन। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। संत मिलन को धाइए, तजि माया अभिमान। अब तारा घलो ठीक कहाथे, अउ बाली घलो अपन हिसाब से, लेकिन ओमा अमल कहाँ करे सर हो? ओ भाव से राम ल माने नइ हे, एला सुनाए हे समदर्शी रघुनाथ। अगर कहूँ मोला मार दिही, हाँ, त मैं सनाथ हो जाहूँ, त काय अनाथ हे अपन? नो हे। सुग्री एक बार बात तो बोलतिस ना, ओला मैं अपन शैली में बोलता हूँ सर, कि आप मन दीनानाथ हो, अब आपके आगू मैं खड़े हूँ तो मैं हा अनाथ हूँ। तो दीनानाथ से निवेदन करत हूँ कि मोर जइसे अनाथ के माथ में हाथ ल मड़ा देते तो मैं अनाथ हा सरी दिन भर सनाथ हो जाते। अइसे ओला घुमा घुमा के बोलता हूँ। त बाली कहाँ अनाथ हे? बाली अनाथ नो हे, सनाथ तो जेन अनाथ हे तेन ल। अब आ तो अनाथ आश्रम खुले खुले, वृद्धाश्रम खुले खुले, बड़े बड़े घर के सियनही मन उहें रहिथे कहिथे। अइसे सुनता हूँ मैं, हाँ, वो कहाँ सही, कहाँ गलत, हम नइ जानन भाई। हाँ, लखन से काबर गरीब घर के कहाँ लेगही माता राम? वो तो छेना थोपत बइठे बपरी हे। हैं? छेनहरा घर ही आवत हो। छोटे घर के मन नइ जाए उहाँ तक के। वो तो सूजी देवा बर पइसा नइ हे, त वो गाड़ी मोटर बर लेगे बर कहाँ पइसा रही? मानना पड़थे, माने बड़े बड़े घर के मन रहिथे, माने प्रमोशन कर दीजिए महतारी के। अब यहाँ थी, अब वहाँ रहेंगी, वहाँ से फिर उधर जाएंगी। लखन श्री रामचंद्र की जय। जीता जागता, चलता फिरता, हैं, अउ खाता पीता देवी देवता कोन हे? मातृ देव भव, पितृ देव भव। निशाचर कोन हरे? तो निशाचर तुही हरे। माँ नहीं मात पिता नहीं देवा। अउ जिन ये साधुन सन करवावही सेवा। अउ जिनके आचरण भवानी, ते जानेहु निश्चर सम प्राणी। सज्जनों, हमन जानथन तेला मानन नहीं, मानथन तेला जानन नहीं, अउ जानथन घलो, मानथन घलो, तोला बरोबर पहचानन नहीं। ये तो तमाशा हे, काय करबे? लखन श्री रामचंद्र की जय। नारी के जीवन में एक बहुत सुंदर बात हे, कवि के मुंह ले सुने हंव, ओकर लेख हे मोर पिताजी के मुंह ले मैं सुने हंव। पति ही व्रत है, पति ही तप है। त बाली करा तारा कहाथे तेकरे भाव हे। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। पति ही सेपत है इस तन की, पति पत राखनहार। जब लो पति है तब लो पत है, बिन पति आपत हजार। जिसका नेह चरण में पति के, वही पतिव्रत नार। एक पतिव्रत रहे जगत में, सब व्रत है निस्सार। बिना पतिव्रत नारी का, भाई जीवन है धिक्कार। पंडित राम प्रताप शर्मा जी के लिखे कविता हे, पिताजी के मुंह ले मैं सुने रहेंव। सज्जनों, आज कितना सुंदर बात हे। रामचरित मानस में जतका मातृशक्ति मन बइठे, तहू मन जानत हव, अनसुईया का कहे सीता करा, नारी के जीवन में पति के सिवाय अउ कोई दूसरा देवता नहीं हे। सपनेहुँ आन पुरुष जग नाहीं। होगे। अब वो चौपाई ल मैं ओ मेर खाप के देखथंव सर मैं, जहाँ देवी देवता मन के आरती होथे ना, त आरती में, हकीकत में आरती तुमन ल कोनो देवी देवता करे बर नइ कहे रामायण में। अउ आरती में घलो नइ लिखाय कोनो आरती में। गावंव। त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे, त ये मन कते रह जावे। माने एक गौर करे के सर, माता आंखी कान ल मूंद के घुमाय भर के नो। जो कोई नर गावे, ये तीनों देवता के आरती हे। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, त महतारी मन के नाम कइसे शामिल नइ हे एक कथा में? हैं? त ओमन काकर आरती गावे? त हकीकत में तुमन उंकरे आरती गाय करो, काकर? जेन पति देवता हे तेकर। हाँ, अउ कोनो कोनो मन गाथे घलो सर। हम सुने न अपन गांव टोना टार में, हम इहां के बात ल नइ कादन, हम एला तुमन सीरियसली नइ लेना हे, अउ तुमन बइठे तुमन ल। हम अपन गांव सुने हन, बिहनिया के निकाला ले, आवन दे आरती ल उतारहूं। उही संध्या आरती, उही संध्या आरती। ओ थाली में उतारथे, धन कटोरा में उतारथे, धन बटकी में उतारथे, नइ जानंव महाराज। लेकिन एक बात बिल्कुल तय हे सर, सब झन खाप खाप के ओकरे सेती बोलथंव मैं कि हकीकत में कोई देवी देवता के आरती में महतारी मन के नाम शामिल नहीं हे। होगे? त प्रमाण दे लगथे मोला। कि ऐसा कहाँ पे लिखा है? कोनो कोनो कहि देथे ना, प्रतिधा मन, ऐसा कहाँ पे लिखा है? बताय लगथे। अउ एला सुप्रीम कोर्ट मानथे, केंद्र सरकार मानथे, पूरा हिंदुस्तान मानथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। लखन श्री रामचंद्र की जय। तो मैं अनायासनात हो जाहूं तारा, तो न वो बलवान बाली चले हे, न विद्वान बाली चले हे, न भक्त बाली चले हे, न ज्ञानी बाली चले हे। तुरंत चौपाई लिखाय हे, अस कहि चला महाअभिमानी राधे हो श्यामा। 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 समान सुग्रीवहि जानी राधे हो श्यामा। समान सुग्रीवहि जानी राधे हो श्यामा। राम है पालन करता मन राम भजो। राम सब दुख हरता मन राम भजो। राम पालन करता मन राम भजो। राम सब दुख हरता मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर। आज प्रभु जी राम आ गए, राम जतका बार दोहा म बोले हे ना, वो वाली नहीं बोल चले हे। अस कहि चला महा अभिमानी, वो वाली चले। हाँ, अभिमान करही तेन बिल्कुल मुड़ भरसा गिरही, अउ गिरे हे वाली। परा बिकल महिसर के लागे। लागे। 31 बान परिस त रावण गिरे हे, अउ भगवान राम के एक बान परिस तो बाली गिरे हे। ठीक है, तो अभिमान ह गिरथे। भगवान राम पेड़ के ओधा ले बाली ला बिल्कुल निशाना म लगावत हे। अभी दोनों भाई के लड़ाई जारी हे। सियान मन बोले तेन शब्द ल मैं ह सोचथंव, भाई सही हितवा नहीं, भाई सही बैरी नहीं। ये दोनों भाई के कथा म दिखथे मोला शब्द ह। काबर दोनों परिस्थिति कर ऊपर लागू होय। नाथ बाली अउ मैं दो भाई, प्रीति रही कछु बरनि न जाई। तो भाई सही हितवा नहीं, इहू लागू हे, है ना? ये मोर दिल स्वीकार करथे बात ला। काबर किष्किंधा कांड के राम सुग्रीव मैत्री ल हम बाल भारती में पढ़े रहेन। राम सुग्रीव मैत्री पाठ के नाम रिहिसे, अउ नाथ बाली अउ मैं दो भाई, यहाँ से पूरा पाठ रिहिसे। एकर सेती अउ सहूलियत कथे पढ़े बर रामायण। हाँ, अउ छाती फूलथे कि हम रामायण के प्रसंग ला बाल भारती में पढ़े रहेन। ठीक है, त अउ दुश्मनी कतका होगे तन दोनों भाई में? ताके भय रघुबीर कृपाला, सकल भुवन में फिरहु बिहाला। रिपु सम मोहि मारिसि अति भारी, ओतके भर नहीं, हरि लीन्हेसि सरबस अरु नारी। खतम कहानी था। तो भाई सही हितवा नहीं, भाई सही बैरी नहीं। बैरी नहीं। अउ भाई रहे तेन भार सहे, अइसनो बोले हे दुनिया। तो ओला देखथव त रावण अउ विभीषण म दिखथे मोला। भरे समाज म लात मारे बड़े भाई हे का, छोटे भाई ला। अरे अकेला म लेके मार लेतिस दू चटका। खामोश विभीषण खबरदार, अनुचित है दंड सहोदर को, तेरी जगह कोई और होता तो अभी काट देता सर को। सर को। तू मेरा छोटा भाई है, इस कारण से बर्दाश्त कर लिया। अरे, उसका यहाँ कोई काम नहीं जिसने दुश्मन से प्यार किया। इतना कह करके रावण ने सीने पर चरण प्रहार किया। अस कहि कीन्हेसि चरण प्रहारा। अउ अनुज गहे पद बारही बारा। ये शब्द इकर मन लगथे कि भाई रहे तेन हा भार सहे, भाई रहे तेन हा मार सहे। लखन सिया रामचंद्र की जय। हो गए। क्या कहानी है सज्जनों। अस कहि चला महा अभिमानी, देवराज इंद्र के अंश रूप बाली हरे अउ सूर्य नारायण के अंश रूप सुग्रीव महाराज हरे। अब फिर लड़बे करिन दोनों भाई। अब दोनों भाई लड़त हे, ऐसा मुटका परिस बाली के, काला, सुग्रीव ला। अब सुग्रीव जब परिस ना, त वो लिखाय कइसे जनिस ओतका बेरा, त ओला तो सुग्रीव जानही, कइसे लगिस तेला हमला जाने के शौक। लखन सिया रामचंद्र की जय। भाई, दर्द उसी को होता है जिसका घर जलता है। जेकर पैरावट में आगी लगे हे, ओला दर्द होही। ठीक है, दूसर ला काय हे, त दूसर मन तो कमेंट्री करही, तार ह जुड़ जुड़ा के का यार, कोनो माचिस से बार बुरा फेंक दिन का? काय कथे? शॉर्ट सर्किट होगे का? कोनो अइसने धरा दू, कोनो पियत बीड़ी फेंक दिन का जी? ओला काय दर्द होही, ओला नहीं होय। अउ कई झन मन अपन सेल्फी घलो लेवत हे। जान जाने वाला जान जात जाथे, या धन हो सेल्फी लेवइया, पाँव परंव कर में। लखन सिया रामचंद्र की जय। एक झन आदमी पानी में बूड़त रहे, बचाओ, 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 वो पानी में बूड़त हे। एक झन मोबाइल वाला ओकर फोटो लेवत आहे, बेंदरा कूद कूद के। ये इंसानियत नो हे भैया। अब पार में खड़ा होके चार पांच फोटो ले लिस, चल पूछत हे, मिस्टर महोदय, फिलहाल अभी आप पानी में डूब रहे हैं, कैसा महसूस हो रहा है? और रिकॉर्डिंग करूं का? आप कैसा महसूस हो रहा है? का भाई, वो पढ़े लिखे हो, सब ले शिक्षित उही हे। जेन संस्कार ला संभाल के रखे, पढ़े लिखे, ओ हरे, अउ जेन संस्कार के, है ना, तहस नहस कर दे, ओ पढ़े लिखे मोर नजर में नो हे। लखन सिया रामचंद्र की जय। अपन अपन वही पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। तो इंटरव्यू लेवत हे ओकर, अभी आप पानी में डूब रहे हैं, कैसा महसूस हो रहा है? तब कि पहले पार में निकाल ले, तब बताऊं कैसा महसूस हो रहा है। लखन सिया रामचंद्र की जय। एक से एक दुनिया में पड़े, का करबे, तुलसी संसार में भांति भांति के लोग। हाँ, अउ कुछ तो पूजन के कुछ पूजन के योग्य हे तो कुछ जूतन के योग्य, अइसनो कहिथे। रामायण मन खुल्ला जगह में बेचाथे, अशोक जान रे, रामायण मन, ग्रंथ मन खुल्ला जगह में बेचाथे, ओला धुर्रा उर्रा गर्दा जमत रथे ओमा, लेकिन जूता चप्पल कांच के अंदर बेचाथे। कितना अंतर हे। रामायण ह, दर्शन शास्त्र ह, खुल्ला में बेचाथे, होगे, लेकिन जूता चप्पल ह कांच के अंदर बेचाथे। कोई दार्शनिक बोले हे, इसका अर्थ ये निकलता है प्यारे कि हमको ज्ञान की आवश्यकता नहीं है, हमको जूता चप्पल की आवश्यकता है। लखन सिया रामचंद्र की जय। रामायण एके ठन रहिथे, लेकिन घर में जूता चप्पल छह आगर, छह कोरी रहिथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। चल, एक ठन मैं अपन बर गावत हूँ, नहीं, पितर मन बर गावत हूँ। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। लिपाए पोताए चौक पुराए दियना बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। छोटे बड़े गांव भर के जुरमिल तुंहरे तियारी करत हे। होवय झन मंझली मंझना आगी अंगना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंगना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंगना ल बार के। होवय झन मंझली मंझना आगी अंगना ल बार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुंहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। भरुहा घाट बसायेव पावन भुइयां म टोना टार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। आवव पितर देवता हावे नेवता घर परिवार के। प्रेम से बोल समस्त पितृगणों की जय। एला ध्यान में रखे रहे गुरुदेव कि मोला एक दिन चंदखुरी जाना हे, अउ एक गीत ले, अउ पुरखा मन पानी देच ल लागथे गा, तभे त खुश होथे। काबर तुलसीदास जी घलो पितर मन के वंदना करे हे, देव दनुज नर नाग खग प्रेत पितर गंधर्व। हाँ, तब पितर, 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 कहाँ हे पितर? अइसे कहिथे, वो गीत गोड़ा भीतर। लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, अउ पितर प्रसिद्ध प्रसंग, केवट प्रसंग, पितर पार करी, सब लिखा हे, प्रमाणित हे। अउ पितर गुरु वशिष्ठ कर राजा दशरथ बोले, एको झन लोग लइका नइ रहिसे राजा दशरथ जी के, भय गलानी मोर सुत नाही, एक बार भूपति मन माही, गुरु गृह गयउ, हाँ, तुरत महिपाला, चरण लागि करि बिनय विशाला। कम से कम पुत्र एक ही हो, जिससे रघुवंश बढ़े अपना। पितरों को भी हो पूर्ण तृप्ति, आगे को नाम चले अपना। मोर पितर मन ल पानी देवइया नइ हे गुरुदेव, कोनो दिन मोर पान पखरू उड़ जाही, त मोर अर्थी ल कांधा कोन दिही? पितर मन ल पानी कोन दिही? उहू मन का कथे, बस देखते रही। त कहीं न कहीं, कहीं न कहीं ये बात बिल्कुल प्रमाणित हे। अउ पूरा 15 दिन अंधियारी पाखा पूरा पूरा पितर देवता मन के, प्रेम से बोलो समस्त पितर देवताओं की जय। अब बता, कतका ल दुरिहा ले, बड़ दुरिहा ले गोटी लगा के गायन करे लगथे, वादन करे लगथे, प्रवचन करे लगथे। अउ रामचरित मानस तो इतना विशाल हे, हर चौपाई में, हर दोहा में, हर लाइन में, हर वाक्य में भजन गाए जा सकथे। एला छोड़ के अंते तंते कहूँ गाए के जरूरत नहीं हे। सुनने वाला की कमी नहीं है, सुनाने वाला की कमी है। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ये तो देखत हो, ये तो मोर बाजा। हाँ, अतके जाए, ये बिजली रहिथे त हो तो बाजथे, बिजली नइ रहे त हो कुलुप अंधियार में घलो बाजथे। लखन श्री रामचंद्र की जय। 45,000 के एक बार आर्गन हे, छिटपुट नइ करही। लेकिन ये कोनो मेर बजा ले। लखन श्री रामचंद्र की जय। ये कोयला वाले हे, है ना जी? ना इलेक्ट्रिक, ना बैटरी, ना बैटरा, ना स्टेबलाइजर, है ना, ना इन्वर्टर। सीधा कोयला भरा के तहाँ गावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। दाल रोटी खाओ, हरि के गुण गाओ। अब भगवान राम, हाँ, अच्छा, सुग्री कहे रिहिसे भगवान राम करा कि सब तजि भजन करौं दिन राती, अब रघु कृपा करहु एहि भांति, अउ सब तजि भजन करौं दिन राती, सब प्रकार करिहौं सेवकाई, अइसे घलो कहे रिहिसे सुग्री ह। त वो चौपाई ल पढ़ के मैं अंदाज लगाथंव सर, सब प्रकार, त सब प्रकार ह तो बाली करा हे, पंपापुर वाले करा, काबर राजा पद म वो बइठे, अउ हर मंत्रालय ओकर करा हे। अउ सुग्री ओकर डर म दर दर भटका खात हे, एकर करा काय प्रकार हे? कोई प्रकार नहीं हे। हाँ, एके ठन प्रकार हे, कोन प्रकार से भागना हे? ए मोर हिसाब हे भाई, अउ बाकी सब बइठे हो। ए सुने सुनाए बात ल नहीं बोलत हंव मैं। सब प्रकार करिहौं सेवकाई, त तोकर कोन से प्रकार हे भइया? तेने ल बताना। दुनों झन ल आवत देखिस त तोकर देह गुरगुरा गिस। त हनुमान जी ल भेजे रिहिस ना? आवत देखि अतुल बल सीवा, तहँ रहँ सचिव सहित सुग्रीवा, अति स भीत कह सुनो हनुमान। अउ दुनों भाई वहाँ दुरिहा में, अपन ह वाइब्रेशन इतनी बाढ़ गे का। अउ सब प्रकार घलो कहाथे, सब प्रकार त ओकर करा एके ठन प्रकार दिखिस मोला, कोन प्रकार से भागना हे, कति डहर ले भागना हे, कतका स्पीड में भागना हे, के घंटा प्रति किलोमीटर, माने के प्रति घंटा के किलोमीटर के हिसाब से भागना, मात्र इही प्रकार हे ओकर करा, अउ दूसरा प्रकार नहीं हे। भई ने सत्ता म बइठे तेकर करा तो लाखों प्रकार हे गा। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ओकर पत्ता नहीं डोले। हाँ, वो डोलाही तो सब डोल जाही। पूरा घर डोल जाही। अब बड़े आदमी के बड़े बात। आज चलिस तो वो सुग्री कहे रिहिसे, भाई से मोला मार के निकाले हे, त तोर मैं दर्शन पाए हंव। वो मार के मोला नहीं निकालतिस त तोर दर्शन कहाँ पातेंव प्रभु। माने आज भी ओकर हृदय में भैया बर ओतके प्रेम हे, ते हरे खून के बंधना, खून के रिश्ता। कतको झगरा हो रही भाई भाई, अब एक भाई ल कोनो तीसरा आदमी उंगली दिखाही, हाँ, त ये भाई नहीं सहाय, ते मोर भाई ला उंगली दिखाने वाला होथस कोन ते? हम लड़िन ते कटिन, कुछ भी होई। ये बात ला बोले हे, बाली बोले हे, मैं बैरी सुग्री पियारा, अउ कारण कवन नाथ मोहि मारा। तो सुग्रीव घलो ह राम ला अपन हितवा माने हे, अउ बाली ल घलो अपन हितवा माने हे। अउ का कहे बाली ह, तव पुनि होहूँ सनाथ समदर्शी रघुनाथ। तो इही पॉइंट ल मिला के भगवान राम सुग्रीव करा कहिस कि तुम दोनों भाई एके बरोबर हो, एके बरोबर हो। जेन भाव तोर हृदय में बाली के प्रति हे, उही सुंदर भाव बाली के हृदय में तोर प्रति हे। तो मैं बैरी हो गेंव अउ सुग्रीव ह प्यारा हो गे। अरे ते पहिली मोर करा मुलाकात कर रहिते राम, सीता के हरण वो करे, कोन ह? जेन ल मैं खखौरी में चपके रहेंव ते। हैं? वो तो रामायण में लिखा हे। एक कहत अति सकुच मोहि रहा बालि की कांख। लखन श्री रामचंद्र की जय। ओला तो मैं अपन बगल में दबाए रहेंव प्रभु, तेन सीता के हरण करे, तैं पहिली मोर से मुलाकात करते, अउ सुग्री करा मितान बदे तें, जेन अपन पत्नी ल नहीं छोड़ा सकत हे। हैं? अतका डरपोकना हे वो। वो तो तोर बल ल पाके वो आए के हिम्मत करे। अउ देखे जाए मुटका परी ते कितना भागे। ते ये दे उही लिखा हे इही जगह। तब सुग्रीव बिकल होई भागा। त काबर बिकल होके भागे? मुष्टि प्रहार वज्र सम लागा। त मुटका मुटका कस लागही गा, वज्र कस किसे लागिस होही? वज्र कस काबर लागिस होही? त सियान मन कथे, अरे बाली कोन हे तेन ल देख न बाबू। ओसने पॉइंट मन ल जोड़ जोड़ के व्याख्या करथे सियान मन। वज्र जइसे लागिस मुटका ह, वो सुग्री ल, बाली के मुटका ह, अउ वज्र असन लिखाए घलो हे। ठीक हे, अउ सुग्री ल का समझ के दौड़े रिहिसे बाली ह? तृण समान, कचरा बरोबर सुग्री हो, फूंकहूं त फुंका जही, अउ रमूजहूं त रमजा जही। ठीक हे, ये समझ के गे रिहिस ओ। तो सुग्री ल ओह कचरा समझिस, अउ अपन आप ल ओह वज्र समझिस। तो वज्र जइसे काबर लगत बा ओकर मुटका ह? त इंद्र के अंश हे ओह, अउ वज्र कोन धरथे? त इंद्र धरथे। लखन श्री रामचंद्र की जय। त जेन इंद्र ह 33 कोटि देवता मन के राजाधिराज हे, परी मन के सरताज हे, 100 अश्वमेघ यज्ञ निर्विघ्न रेगुलर जेन संपन्न कर लेथे, 99 यज्ञ करे के बाद भी वो पद ह नहीं मिले, टारगेट पूरा करे लगथे। 100 अश्वमेघ यज्ञ, वो 3 साल ले करे न, मान ले बाबू, तहाँ ले 3, 4, 5 साल हो गे बंद हे। हाँ, ओसना में नहीं होय वो। माने आज हमन ला 55 साल हो गे, रेगुलर कोई साल आड़ नहीं परे। ए हरे धारा प्रवाह चलत कार्यक्रम अइसे होना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। एक उदाहरण बताएंव, हमला तो कम से कम सब 50 साल हो गे रामायण गावत। हाँ, 50 साल हो गे, अभी 51 शुरू हो जाए। सियावर रामचंद्र की जय। तो देवराज इंद्र वज्र धारण करथे, अउ ओही वज्र म घटोत्कच ला, ओकरे वज्र म घटोत्कच ला मारे रिहिस दुर्योधन अउ करण, अउ ओही वज्र के द्वारा फिर हनुमान जी के ऊपर घलो, हाँ, प्रहार होय। तो वज्र कस लागही कइसे नहीं गा, वज्र कस लागही, जितना भागी सुग्री ह। भगवान राम पेट को धर देखत हे, अब मारंव, तब मारंव, अब मारंव, तब मारंव, अउ जाके सुग्री कथे, "तैं ह मारहूं कहे त मैं चल देंव।" तैं ओला कहाँ मारे हे? ओ मोला मार डारिस हे। प्रभु, ओ जब ओकर मुटका पड़थे ना, पहिली घलो मोला अनुभव हे, ओकर मुटका कइसे लागथे तेन ह, ओला मैं जानथंव। काबर दूध म जने हंव, तेकर सेती मैं ही फूंक के पियत हंव, अउ ओकरे झझक म अलवा जलवा जियत हंव। लखन श्री रामचंद्र की जय। ओके। सज्जनों, तोर बल ल पाके, काबर भगवान राम कहे रिहिस न, सुना, कह सुग्रीव सुनहु रघुबीरा। हाँ, मोर बल के तें हा भरोसा कर सुग्रीव, चिंता मत कर, मैं हंव ना, मैं हंव। अइसे कहे रिहिस राम। आज भगवान राम करा आके कहाथे, अउ भगवान राम करा आके कहाथे, तैं तो नहीं मारे प्रभु, बस देखत रहे, ओती ओती का कहथे, फटाका फूटत रिहिस, हाथ गोड़ मोर टूटत रिहिस, नस बल टूटत रिहिस। भगवान राम कथे, तुमन दोनों भाई, हाँ, एके रंग रूप के हवव। एक रूप तुम भ्राता दो, एक रूप तुम भ्राता दो, तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सो। तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सोई। कर परसा सुग्रीव शरीरा। कर परसा सुग्रीव शरीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। सा ग रे ग, सा ग रे ग, सा ग रे प ग रे। सा ग रे ग सा, सा ग रे ग, सा ग रे प ग रे। रे म प नि ध, सा ग म ध प, नि रे ग प म, सा ग रे। हे राम जी तोरे अधीना, हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी ह जिए नहीं जैसे पानी बिना, वैसे महूँ झन जिया तोरे बिना, बस तोरे अधीना। हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी ह जिए नहीं जैसे पानी बिना, वैसे महूँ झन जिया तोरे बिना, बस तोरे अधीना। हे राम जी तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना, मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। सज्जनों, आज भी आदमी शकल ल देख के जान जाथे, तुमन दुनों झन भाई हो का जी? अइसे। माने आदमी देखथे तहले मुंह ले वो शब्द निकल जाथे, तुमन दुनों झन भाई हो का? नहीं, मैं ओकर लड़का। माने बाप ह छोटे हो जाथे, अउ बेटा होथे त नहीं हो? अरे मैं दुनों झन भाई एक हाथ में तुम्हारा जी। अच्छा, अच्छा, ठीक है, वो सब बढ़िया, हाँ, सब बढ़िया। लखन सिया रामचंद्र की जय। त मैं हा बस अबक दबक बान ल छोड़थों, बान ल छोड़ों, बान ल छोड़ों, त तब ले तैं आगू आ जावत न निशाना में, रेंज में। अब इदिल कहूँ मैं बान ल छोड़त हूँ, बान कहूँ तोला लग गे, हाँ, त पाप तो मोला लग गे। ते काम कर न भाई, चिन्हा रही, का चिन्हा? ए हार हे, तोर बर माला हे, ओकर बर हार हे। लखन सिया रामचंद्र की जय। का सुंदर सुंदर शब्द हे सियान, है ना? ओ दिन मोला बहुत झन बोलथे, "सर, तैं इतना छत्तीसगढ़ी कइसे बोलथस?" मैं कहिथों, "दिल से बोलथों।" छत्तीसगढ़ में रहिथों, है ना? अउ सियान मन कहे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथन हंडिया हंडिया, पहिरन भैया चंद्रा फरिया, दिखथन कइसन करिया करिया। प्रेम से बोल छत्तीसगढ़। जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हैं? सब भाषा ल बोल, छत्तीसगढ़ म रहिथस तो छत्तीसगढ़ी दिल के गहराई से बोल, सब भाषा बोले म कोई रोक टोक नहीं है। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। तो ओ टीकाकार हिंदी में बोलथे अउ हिंदी में फोर्स बहुत रहिथे, अउ छत्तीसगढ़ी में फोर्स नहीं रहे, ये लुस लुस ले रहिथे। हाँ, एकदम लुस लुस ले। एकर सेती वो ज्यादा सुहाथे। ठीक है, तो वो मोला कहथे, अब्बड़ छत्तीसगढ़ी में बोलथे, अब्बड़ छत्तीसगढ़ी बोलथे, तो एकदम वो रड़भड़, रड़भड़, भड़भड़, भड़भड़, लाइए छोड़थे। तो मोला शब्द खोजे लागथे, अइसे कहे रहो। वो अच्छा टीकाकार, अच्छा टीकाकार। तो सब सियावर रामचंद्र की जय। आज परसा सीस सरोरुह कर परसा सुग्रीव सरीरा तनु भा। अब शरीर कइसना होगे? जेन बाली हा, जेन सुग्रीव ला कचरा समझत रहिसे, आज उही कचरा ल भगवान छू दिस, अउ छुए के बाद कइसे होगे वो कचरा हा? वज्र होगे। लखन सिया रामचंद्र की जय। अब भगवान के बान ह परिस त वज्र जइसे लागत रहिस जेन बाली, तेन कइसन होगे? वो कचरा बरोबर होगे। हाँ, कचरा बरोबर परे रहिसे का? भगवान के बान परिस तहाँ ले। परा बिकल महि सर के लागे, पुनि उठि बैठ देखि प्रभु आगे। ठीक। सज्जनों, इही रामायण में लिखा है, जो चेतन कह जड़ करई, जड़हि करही चैतन्य। जेन ह जड़ ला चेतन कर देथे, चेतनता म जड़ता ला देथे, हैं, अउ सज्जन ला दुर्जन बना देथे। भगवान के आवाज में, लाठी में आवाज, हाँ, नहीं रहे किथे। सज्जनों, गौतम नारी अहिल्या के ऊपर चरण कमल ल छुइस, धुर्रा ल झर्राइस, ओकर दर्द दूर होगे। लक्ष्मण के ऊपर, हनुमान जी के मुड़ म, ओकरो मुड़ म हाथ लइसे मड़ा हे, ओकरो दुख दर्द दूर होय। समस्त बानर भालू मन ल एक नजर म देखे हे, उंकर दुख दर्द दूर होय। माने राम ह बोलथे तभो दवा काम करथे, कोनो ल छू देथे, कोनो ल देख लेथे, है ना? अउ ककरो करा मुस्कुरा देथे भगवान ह, सबके दुख दर्द दूर होथे। जेकर नाम हे अतका बड़ मंत्र हे गा। मंत्र महामणि विषम ब्याल के, मेटत कठिन कुअंक भाल के। राम नाम साचा, बिलई पीला बाँचा। दुनिया बोलथे, पूरा छत्तीसगढ़ बोलथे, जेकर नाम में अतका शक्ति हे, अतका झन बइठे, सबके दर्शन मिलत हे। कोन हरे माध्यम? तो राम के नाम हरे माध्यम। होगे? जेकर नाम में अतका क्षमता हे, तो स्वयं वो राम में कतका क्षमता होही। तो सुग्रीव के शरीर ल वज्र बना दिस भगवान ह, लेकिन करबे का, दिया तरी अंधियार घलो होथे। हाँ, बाहिर म जेकर जीत होथे, तेकर अपन घर म हार होथे। दुनिया ल जेन अंजोर देथे, वो दिया तरी अंधियार होथे। कइसे दिया तरी अंधियार होथे? तो बइगा दूसरे घर जाके बइगई करथे, अपन घर बइगई, हाँ, ओकर मंतर काट नहीं करे अपन घर में, ओकर मंतर हे छू मंतर हो जाथे। हाँ, दूसरे घर फूंकही हो। सुग्रीव के दर्द ल दूर करे राम हा, लेकिन लक्ष्मण ल शक्ति बान लगिस। ओ दिन लक्ष्मण भगवान के गोदी में पड़े रहिसे, ओ दिन भगवान राम के मंतर काम नहीं करिस। लखन सिया रामचंद्र की जय। होगे? हमन बाहिरेच में गाथन बजाथन माता राम हो, हमर तबला पेटी में जतका अपन बाजथे ना, जइसे भी बाजथे अपन अलवा जलवा, हाँ, मंजीरा घुंघरू मन हा, ये बाहिरे में बाजथे मन, घर में चिटपोट नहीं करे। जब हमन चिटपोट नहीं करन, तो ये मन कहाँ चिटपोट करही? होगे? त हमन बाहिरे में सुनाथन, सुना के जाथन ना, तो ओमन हवय, ते मन हमन ल सुनाथे। अइसे आय अलदग बलदग। लखन सिया रामचंद्र की जय। कोई विद्वान अपन घर में कथा नहीं कहे, सीधी सी बात, 100 बात के एक बात। शंकरे भगवान के छोड़, उही अपन घर में कथा कहे हे अउ पार्वती ह सुने। लखन सिया रामचंद्र की जय। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथां निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। लखन सिया रामचंद्र की जय। जेन चंदा सूरज के दिया जलावे, बरे तेल बिन बाती के। मुँह नइये तभो गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी के। खावे बिन चाँव, रेंगे बिन पाँव, सरी बुता करे बिन हाथ के। झन कहिबे भोरहम भैरा हे, सुन लेथे पातर कान के। नहीं त भई, तारा हा बाली करा बोले, तीसरा ओ जगह कोनो नहीं रहिन, त राम कइसे जान डरिस होही? तो बिनु पद चले सुने बिनु काना, ये चौपाई के ये तुकबंदी हे, बोलत हों तेन। झन कहिबे भोरहम भैरा हे, सुन लेथे पातर कान के। भूखे जगाथे सबला भले, खवा के सुताथे पलना मा। दशरथ महाराज सही गोहरा, बेटा बन आही अंगना मा। मिलखी के मया जस पुतरी बर, दौड़े गौ माता बछरू बर। जस रोवय मियारी पठरू बर, तस रक्षक राम चराचर बर। लखन श्री रामचंद्र की जय। कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। तो माला पहिराए हे सुग्री ल भगवान राम, का के माला हे? तो जगह ल पहिली देख न भैया, न वो कस्बा में हे, न नगर में हे, न नगर पंचायत में हे, न ग्राम पंचायत में हे, न वो जिला पंचायत में हे, न तहसील में, न थाना में हे, न वो स्टेट में हे। जंगल में हे ग राम ह। काबर? स्पष्ट आदेश रहिसे, 14 साल तक के तोला न ककरो घर में जाना हे, न ककरो नगर में जाना हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हे हरे भगवान राम के रहे बसे के। त जंगल में हवय, त जंगल में हवय त का के माला मिलही उहाँ? जंगल में हवय त फूल के माला मिलही। ठीक हे, सीता ल का के माला पहिराए? एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। होगे, अउ सीता ही पहिराए प्रभु सादर, अउ बैठे फटिक शिला पर सुंदर। जंगल में सुग्री हे त उहू ल का के माला पहिराए हे? ए हरे, जइसे जइसे देश वइसे वइसे भेष। जइसे खाए अन्न वइसे बने मन, जइसे धरे संग वइसे चढ़े रंग। पहिली संगत, ओकर बाद रंगत, तेकर बाद पंगत। लखन श्री रामचंद्र की जय। संगत के बाद रंगत होथे, पंगत कम होथे। पंगत कम होथे, खाना कहाँ खाथे? भाई के नहीं खाए मन, काबर नहीं खाए? ओ तो नंगत कन पिए हे। सब रामचंद्र की जय। नंगत कन पिए तेन खाही कहाँ? तो संग भल ते रंग भल, अइसे आय हो। हाँ, सज्जनो। अच्छा, अउ माला का, माला कोन ल पहिराए भगवान राम हा? तो अंगद ल घलो माला पहिराए, लेकिन ओला सोन के माला पहिराए हे, अवधपुरी में पहिराए हे। अंतर हे, जगह के हिसाब से भगवान चलथे, सबकी मर्यादा ल ध्यान में राख के काम करथे। एकर सेती दुनिया भगवान राम ल मर्यादा पुरुषोत्तम राम के नाम से जानथे अउ दिल से मानथे। प्रेम से बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम की जय। अउ कितना सुंदर बात हे मानस प्रेमी सज्जनों, रामायण ह मर्यादित ग्रंथ हे। अउ ये ह मर्यादित मंच हे, अउ राम ह मर्यादा पुरुषोत्तम हे। तो मैं कथंव, सब शब्द मन ल सुन सुन के अनाउंसमेंट होथे, उद्घोषक मन से, ये मर्यादित मंच हे, मानस मंच हे, है ना? मर्यादित मंच का मर्यादा कायम रखते हुए आप गायन वादन करें। यही सब शब्द महूं बोलथंव कि जब ये मर्यादित मंच हे, मर्यादित ग्रंथ हे, अउ आप सब महान आत्मा मन बैठ के श्रवण करत हव, तो आप सबके भी मर्यादा कायम रहना चाहिए। गायन भी मर्यादित हो, आपका वादन भी मर्यादित हो और आपका प्रवचन भी मर्यादित हो, और तब कहीं जाकर के मानस मंच की मर्यादा कायम रहेगी। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, आज माला पहिरे भगवान राम हा, अब तैं अलग चिन्हाबे, अलग दिखबे तैं, अलग दिखबे। अउ अच्छा, पहचान आदमी ला स्वयं के पहचान बनाना चाहिए, बना के रखना चाहिए। कलाकार अपन विश्वास मजबूत रखना चाहिए। एक मौलिक शैली होथे, ईश्वरी देन, ओमा कोई बनावटी नहीं रहे, ओला संभाले के आवश्यकता नहीं रहे, पूरा 5 हार्स पावर में भागथे ओ। हाँ, दूसर के नकल करबे, हाँ, तो दूसर के नकल करबे ना तो थक थिक थैया होई। बिगड़े झन, बिगड़े झन, तो वही तो होथे, बिगड़े झन, बिगड़े झन। लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी। नकल बर सज्जनों, अब नाना प्रकार से दोनों भाई के बीच में लड़ाई चलत हे, हैं? अउ भगवान जब बल दे के भेज दिस सुग्रीव ला, तो भगवान के बल के ओला, हाँ, भगवान के बल के ओला भरोसा करना रहिसे सुग्रीव, नहीं, अपन छल मिला दिस उही में, बहुत छल बल। अउ छल के बारे में भगवान तो अनाउंसमेंट करे हे, भुजा उठा के बोले हे, "मोहि कपट छल छिद्र न भावा।" जब मैं ह बल दे हंव, तभो सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नहीं हे, हैं? सखा सोच त्यागहु बल मोरे। हाँ, यही चौपाई सुरता करत रहेंव ओतका बेरा। सखा सोच त्यागहु बल मोरे। मोर बल ऊपर भरोसा कर राम सुग्रीव। तो सुग्रीव सोचे, ये बाली ल मारहूं कहिथे, अब ये बल भर ल बताथे, तो एकर कर हावे तेन बल हे, अउ भैया बाली कर हावे तेन हा महाबल हे। बाली महाबल। तीन किसम के लिखाय हे सबके जगह, जान रे। भगवान राम बोलिस बल, बाली अउ सुग्रीव बोलिस महाबल। अउ जब एके बान में सात ताल के वृक्ष ल गिराइस न राम हा, ओमे लिखाय हे अति बल। लखन सिया रामचंद्र की जय। देखि अमित बल बाढ़ी। हाँ, अब मार डरही भैया ले, अब मार डरही। भगवान काकर करा कतका बेर कइसना व्यवहार करही अउ कितना सुंदर व्यवहार करही, एला कोई नहीं जाने। भगवान राम जान डरिस। मैं बल शब्द बोले तो सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नहीं होइस। एकर सेती अपन बड़े भाई बाली के महाबल ला बतावत हे, तो मोला अमित बल के प्रयोग करे बर लागही, ताकि सुग्रीव अमित बल ला देखही अउ देखही तब एला विश्वास होही। काबर कान के सुने अउ आँखी के देखे, जमीन आसमान के अंतर पड़थे। हो गे? लखन सिया रामचंद्र की जय। अउ जब दिल से हार गे, दिल से हार गे सुग्रीव ह, बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी। अउ हरि के सुरता कब करथन? जब सबो डहर ले हार जथन, तब करथन, हे राम, अब का होही भगवान, का होही भगवान? आदमी दूसर के छानी के, दूसर के बारी बियारा के मखना रखिया ल चोराथे अउ पकड़ा जथे, त अंदर हो जथे। अउ चोराय के बेरा ओह आजू बाजू भर ल देखथे चोर मन। आगे पीछे ल देखथे, आजू बाजू ल देखथे, ऊपर डहर भर ल नहीं देखे। दुनिया के कोनो साथी चोर घलो ह, ए मोर विचार हे भाई, ऊपर डहर ल नहीं देखे, ऊपर डहर ल कोनो देखही ना, हाँ, तो वो दूसर घर के रखिया ला नहीं चोरावे। जब वो अंदर हो जाथे ना, त त पारा मोहल्ला के मन देखे ल जाथे, त उही ल पूछथे ठंडाए तेन ल। त जमानत उमानत को कब होही तो अब ऊपरे वाले जानही कका। हाँ, त माने आधा रखे उही ल दे होबे ते। हैं? दू ठा रखे ओला दे होबे, दू ठा रखे दे होबे। ऊपरे वाले जानही, रखिया चोराय त अतके बेर खाल्हे वाले ल देखत रहे। उही रखिया चोराय तेकर पहिली ऊपर वाले देख लेथे। अब धंधा गे, तब कहाथे, जमानत होही धनी तो ले। अब ऊपरे वाले जानही कका, त ऊपर वाले का जानही? तो जमानत होही धनी तेन ले। ये बड़ा विचित्र दुनिया भई, लखन सिया रामचंद्र की। द्रौपदी कब सुरता करिस भगवान के? जब हार गे तब। गजराज कब सुरता करिस? लड़त लड़त गज हारे, गज की टेर सुने रघुनंदन नंगे पैर पधारे। पुनः एक बार आप सबके, अउ तब भगवान राम ह बाली के हृदय में मांझ, मांझ लिखाय हे, मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानि। हृदय मांझ सर तानि। अब मांझ कितना सुंदर शब्द हे, हैं? मांझ इतना सुंदर शब्द हे, ये हमर छत्तीसगढ़ी में बोलथन सर, कोन रापा झोहन मंझोत मंझोत में मढ़ा हे रे? इतना प्यारा शब्द हे। अब एला तें पाठ्यक्रम में खोजबे त जुग नहीं मिले। ये गांव देहात के शब्द हे, हमर घर के गोठ हे। कोन हे, का कहथे, बर्तन भांड़ा ल एकदम मंझोत मंझोत में मढ़ा हे। मंझोत, उही हरे मांझ, मांझ माने मंझोत, मंझोत माने बीच, बीच माने सेंटर। लखन सिया रामचंद्र की। सज्जनों, एक अंतिम भजन के साथ आप सबके पुनः पावन चरणारविंद के सादर नमन करते हुए आशीर्वाद की अपेक्षा, अउ एक बार पुनः मोर परम आदरणीय सब, आदरणीय सम्मानित, मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला, काबर तैं मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान प्रभु मोर, अइसन काहे गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। वो बाली के भाव लगावत हंव। अउ बताय न मैं कहीं न कहीं घूम फिर के वो बिल्कुल तीर तखार म रहिथंव। एला मोर आत्म संतुष्टि मिलथे, मोला लगथे कि हाँ, एक दू चौपाई रामायण गाय हंव। काबर चंदखुरी आए हन, तो हकीकत में हमन गाना गाय बर नहीं आए हन। मोर दिल में बैठ गए, दिमाग में बैठ गए, हमन इहाँ रामायण गाय बर आए हन। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। काबर तैं मारे मोला बान, छूटत हे राम मोर परान। बाली पूछत तेकर भाव हे, तोर का बिगाड़ेंव मैं, तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। सुने रेहेंव तोला ए संसार के सियान ए। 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 देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर समझ म आन हे। देखत हंव फेर तोर सियानी मोर एक झन बरबरा, एक झन बरबरा, एक झन बर पथरा, काबर तैं मारे मोला। एक झन मारे मोला, पाय प्रभु मोर अइसन काय गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। दीनबंधु रघुराई सुख धाम तोर नाम हे। दीनबंधु रघुराई सुख धाम तोर नाम हे। तैं जान तोर काम जाने मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने मोर तो बैकुंठ धाम हे। तैं जान तोर काम जाने मोर तो बैकुंठ धाम हे। हे जग तारन तैं, हृदय प्रीति मुख बचन कठोरा। अब बोला भजन राम की। हे जग तारन जम्मो कारन ला समझा, काबर तैं मारे मोला। हे जग तारन जम्मो कारन ला समझा, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। काबर तैं मारे मोला, बान छूटत हे राम मोर परान। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। तोर का बिगाड़ेंव का कहे तेला बता, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला, बान प्रभु मोरे अइसन काय गुनाह, काबर तैं मारे मोला। काबर तैं मारे मोला, बान प्रभु मोरे अइसन काय गुनाह, काबर तैं मारे मोला। जुन्ना होगे कलाकारी, एक लाइन में अपन बर गावत हंव। जुन्ना होगे कलाकारी बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। जुन्ना होगे कलाकारी बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। तइहा जमाना के गाना बजाना हो, तइहा जमाना के गाना बजाना, नहीं तो पटदारी गा मोर, नावा नावा संगवारी मोला। गुना होगे भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी बाबू। रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। बाबू, रोथे मन भारी गा मोर, जुन्ना होगे कलाकारी। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव तो छोड़ तो दिही संगवारी, संग ला तो छोड़ तो दिही संगवारी, संग ला तो छोड़ तो दिही संगवारी, संग ला तो छोड़ तो दिही संगवारी। छोड़ दिही दाई ददा, ए नवा गाँव मा। छोड़ दिही दाई ददा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। दूबर होगे मांझी, फुटहा होगे डोंगा, तोर करम नइये रे सट्टा, भगवान बनाए दुसहा। तोर करम नइये रे सट्टा, भगवान बनाए दुसहा। दूबर होगे मांझी, फुटहा होगे डोंगा, दूबर होगे मांझी, फुटहा होगे डोंगा। तोर करम नइये सच्चा, भगवान ला बनाए दुसहा। तोर करम नइये सच्चा, भगवान ला बनाए दुसहा। चलनी म दूध दुहे करम ला दोष। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। तैं तो आए हस सगा, ए नवा गाँव मा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय।